अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरुवे नमः। हे कृष्ण करुणा सिन्धो दीनबन्धो जगत्पते गोपेश गोपिकाकान्त श्रीराधाकान्त नमोऽस्तु ते। श्री राधा मेरी स्वामिनी और मैं राधे तेरो दास। जन्म जन्म मोहे दीजियो श्री वृंदावन को वास। श्री गुरु चरणन को वास। बालकृष्ण लाल की जय। गोविंद जय जय गोपाल जय जय। गोविंद जय जय गोपाल जय जय। आइए, चित्सार सिंधु सर्वस्व भगवान श्री राधे गोविंद जी के श्री चरण कमलों का स्मरण करते हुए सभी भगवान के सुंदर श्री हरिनाम संकीर्तन में प्रवेश करें। श्रवणकर्ता पधारे सभी वैष्णव जनों के, संत जनों के चरणों में व्यास मंच की ओर से सबको प्रणाम, सबको राम राम। गोविंद जय जय गोपाल जय जय। गोविंद जय जय गोपाल जय जय। राधा रमन हरि गोविंद जय जय। हरि गोविंद जय जय। राधा रमन हरि गोपाल जय जय। राधा रमन हरि गोविंद जय जय। गोविंद जय जय गोपाल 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 जय जय। राधा रमन हरि गोपाल जय जय। राधा रमन हरि गोविंद जय जय। श्री राधा रमन हरि गोपाल जय जय। राधा रमन श्री गोविंद जय जय। श्री राधे हरि बोल। यमुना किनारे बंशी बजावे। यमुना किनारे बंशी बजावे। यमुना किनारे बंशी बजावे। यमुना किनारे बंशी बजावे। बंशी बजावे नाले गौआ चरावे। गोपाल जय जय। राधा रमण जय गोविंद जय जय। श्री राधा रमण हरि गोपाल जय जय। राधा रमण जय गोविंद जय जय। यमुना किनारे रास रचावे। यमुना किनारे रास रचावे। यमुना किनारे रास रचावे। यमुना किनारे रास रचावे। रास रचावे नाल सखियां नचावे। रास रचावे नाल सखियां नचावे। श्री राधा रमण हरि गोविंद जय जय। राधा रमण हरि गोविंद जय जय। श्री राधा रमण हरि गोपाल जय जय। राधा रमण हरि गोविंद जय जय। गोविंद जय जय, गोपाल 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 जय जय। राधा रमण हरि गोपाल जय जय। राधा रमण हरि गोविंद जय जय। श्री राधा रमण हरि गोपाल जय जय। राधा रमण हरि गोपाल जय जय। श्री राधे। माता यशोदा का लाल प्यारा। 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 लाल प्यारा लागे जग से न्यारा। लाल प्यारा लागे जग से न्यारा। लाला प्यारा लागे जग से न्यारा। लाल प्यारा लागे जग से न्यारा। श्री राधा रमण हरि गोपाल जय जय। राधा रमण श्री गोपाल जय जय। श्री राधा रमण हरि गोपाल जय जय। राधा रमण हरि गोपाल जय जय। ग्वालों के संग देखो माखन चुरावे। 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 माखन चुरावे नाले खेल दिखावे। चुरावे नाले खेल रचावे। माखन चुरावे नाले खेल दिखावे। माखन चुरावे नाले खेल रचावे। श्री राधा रमण हरि गोपाल जय जय। राधा रमण श्री गोविंद जय जय। श्री राधा रमण हरि गोपाल जय जय। राधा रमण हरि गोपाल जय जय। ब्रह्मा की जय जय, विष्णु की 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 जय जय। उमापति शिव शंकर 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 की जय जय। श्री राधा की जय जय, रुक्मन की जय जय। राधा की जय जय, रुक्मन की जय जय। श्री राधा की जय जय, रुक्मन की जय जय। राधा की जय जय, रुक्मन की जय जय। मोर मुकुट बंशी वाले की जय जय। मोर मुकुट बंशी वाले की जय जय। मोर मुकुट बंशी वाले की जय जय। मोर की जय जय। गुरु की जय जय, संतों की जय जय। सतगुरु की जय जय, संतों की जय जय। सतगुरु की जय जय, संतों की जय जय। आए हुए संतों की जय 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 जय। आए हुए भक्तों की जय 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 जय। राधा की जय जय। राधा की जय जय, रुक्मण की जय जय। गंगा की जय जय, यमुना की जय जय। गंगा की जय जय, यमुना की जय जय। सरस्वती त्रिवेणी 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 की जय जय। राम की जय जय, श्याम की जय जय। राम की जय जय, श्याम की जय जय। दशरथ कुंवर चारों भाइयों की जय जय। दशरथ कुमार चारों भाइयों की जय जय। दशरथ कुंवर चारों भाइयों की जय जय। दशरथ कुमार चारों भाइयों की जय जय। गोविंद जय जय, गोपाल जय जय। गोविंद जय जय, गोपाल जय जय। मेरो राधा रमन हरि गोपाल जय जय। राधा रमन हरि गोविंद जय जय। राधा रमन हरि गोविंद जय जय। राधा रमन हरि गोविंद जय जय। श्री राधे। बालकृष्ण लाल की। जगत के रंग क्या देखूं, तेरा दीदार काफी है। जगत के रंग क्या देखूं, तेरा दीदार काफी है। करूं मैं प्यार किस किस से, तेरा बस प्यार काफी है। जगत के रंग क्या देखूं, तेरा दीदार काफी है। करूं मैं प्यार किस किस से, तेरा बस प्यार काफी है। 8 दिनां तो चलदी आ दी श्री रामचरितमानस दी कथा। श्री रामचरित मानस दी कथा, उस कथा दा एह् सब श्रवण करा ने। अज्ज कथा दा नौवां यानी विश्राम दिवस ऐ। कथा कदी खत्म नहीं होंदी, कथा गी हमेशा विश्राम दित्ता जंदा। कथा गी हमेशा विश्राम दित्ता जंदा। क्यों? क्योंकि हरि अनंत, हरि कथा अनंता। जियां परमात्मा के हजार नाम, हरि के हजार नाम, लाख नाम कृष्ण के, करोड़ नाम माधो के, पद्म नाम विष्णु के। जियां परमात्मा दे करोड़ां, पद्म भी इक संख्या होंदी, जियां 10, 1000, लक्ख, करोड़, फिर अरब, खरब इत्यादि, इक संख्या पद्म संख्या भी होंदी ऐ। भगवान दे पद्म नाम आखे दे। फिर पद्म भी आखेआ कि घट्ट ऐ, अनगिनत। जैसे हरि अनंत, हरि कथा अनंता, उसी प्रकार भगवान के नाम और भगवान की कथा भी अनंत है, जिसको आज तक, जिसका पूर्ण पार कोई नहीं पा पाया, नहीं जान सका कोई भी भगवान की कथा को पूर्ण रूप से। तो परमात्मा की अरदास होआ दी कि जगत के रंग क्या देखूं, तेरा दीदार काफी है। करूं मैं प्यार किस किस को, तेरा बस प्यार काफी है। नहीं चाहिए ये दुनिया के निराले रंग ढंग मुझको, नहीं चाहिए मुझे दुनिया के निराले रंग ढंग मुझको, चली जाऊं मैं वृंदावन, तेरा दरबार काफी है। जगत के साज बाजों से हुए हैं कान अब बहरे, जगत के साज बाजों से हुए हैं कान अब बहरे, कहाँ जाके सुनूं तुम्हारी अनहद, तेरी झनकार काफी है। जगत के रिश्तेदारों ने बिछाया जाल माया का, जगत के रिश्तेदारों ने बिछाया जाल माया का, तेरे भगतों से हो प्रीति, तेरा परिवार काफी है। जगत के रंग क्या देखूं, तेरा दीदार काफी है। तोसे नैना, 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 तोसे नैना, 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 तोसे नैना, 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 तोसे नैना। तोसे नैना, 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 तोसे नैना, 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 तोसे नैना, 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 तोसे नैना। छाप तिलक सब छीनी रे, मोसे नैना मिलई के। छाप तिलक सब छीनी रे, मोसे नैना मिलई के। नैना मिलई के मोसे, नैना मिलई के, नैना मिलई के मोसे, नैना मिलई के। बात अजब कर दीनी रे, मोसे नैना मिलई के। छाप तिलक सब छीनी रे, मोसे नैना मिलई के। श्री राधे हरि बोल। श्री सतगुरुदेव भगवान की जय। बंसी बजाने वाले ओ मोहिना, बंसी बजाने वाले ओ मोहिना, हो दिल तेरे बिना नहीं ओ लगदा, ओ दिल तेरे बिना नहीं ओ लगदा। हो गई। यशोदा ने प्यार पाया, वो भी तेरी हो गई। गौआं चराने वाले ओ मोहिना, गौआं चराने वाले ओ मोहिना। ओ दिल तेरे बिना नहीं ओ लगदा। ओ दिल तेरे बिना नहीं ओ लगदा। बंसी बजाने वाले ओ मोहिना, बंसी बजाने वाले ओ मोहिना। ओ दिल तेरे बिना नहीं ओ लगदा। ओ दिल तेरे बिना नहीं ओ श्री राधे हरि बोल। जय हो। राधा ने प्यार पाया, वो भी तेरी हो गई। राधा ने प्यार पाया, वो भी तेरी हो गई। राधा ने प्यार पाया, वो भी तेरी हो गई। राधा ने प्यार पाया, वो भी तेरी हो गई। रास रचाने वाले ओ मोहिना, रास रचाने वाले ओ मोहिना। ओ दिल तेरे बिना नहीं ओ लगदा। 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 सुदामा ने प्यार पाया, वो भी तेरा हो गया। सुदामा ने प्यार पाया, वो भी तेरा हो गया। यारी निभाने वाले ओ मोहिना, यारी निभाने वाले ओ मोहिना। ओ दिल तेरे बिना नहीं ओ लगदा। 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 द्रौपदी ने प्यार पाया, वो भी तेरी हो गई। द्रौपदा ने प्यार पाया, वो भी तेरी हो गई। लाज बचाने वाले ओ मोहिना, लाज बचाने वाले ओ मोहिना। ओ दिल तेरे बिना नहीं ओ लगदा। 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 संत भगवान की जय। आओ, संत भगवान के श्री चरण कमलों में प्रार्थना करें, अपनी पवित्र वाणी के साथ भगवान का सुंदर श्री हरि नाम संकीर्तन श्रवण कराएं। जय श्री राधे। हरि ओम। हरि ओम नारायण। हरि ओम। श्री गुरु चरण कमलेभ्यो नमः। श्री सरस्वत्यै नमः। वर्णानामर्थसङ्घानां रसानां छन्दसामपि मङ्गलानां च कर्तारौ वन्दे वाणी विनायकौ। ध्येयं सदा परिभवगमनमविष्टदोहं तीर्थास्पदं शिवं विरञ्चं तं शरण्यं भृत्यार्तिहा प्रणतपालं भवाब्धिपोतम्। वन्दे महापुरुषते चरणारविन्दम्। वन्दे बोधमयं नित्यं गुरु शङ्कररूपिणम्। यमाश्रितो हि वक्रोऽपि चन्द्रः सर्वत्र वन्द्यते। हरे राम, हरे राम, राम राम, हरे हरे। हरे कृष्णा, हरे कृष्णा, कृष्णा कृष्णा, हरे हरे। हरे राम, हरे राम, राम राम, हरे हरे। बोलो सियावर रामचंद्र भगवान की जय। पवन सुत हनुमान की जय। लक्ष्मी नारायण भगवान की जय। जग रूठे मेरा सांवरिया। सरकार न रूठे, जग रूठे मेरा सांवरिया, सरकार न रूठे। जीऊं मैं जब तक श्याम तेरा दरबार ना छूटे। जीऊं मैं जब तक श्याम तेरा दरबार ना छूटे। जग रूठे मेरा सांवरिया, सरकार न रूठे। जग रूठे मेरा सांवरिया, सरकार न रूठे। पर जीऊं मैं जब तक श्याम तेरा दरबार ना छूटे। पर जीऊं मैं जब तक श्याम तेरा दरबार ना छूटे। बोलो श्याम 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 राधे श्याम। बोलो श्याम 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 राधे श्याम। बस तेरे भरोसे पर मैंने, बस तेरे भरोसे पर मैंने अपनी ये नाव चलाई है। बस तेरे भरोसे पर मैंने अपनी ये नाव चलाई है। लाखों तूफान आए लेकिन, लाखों तूफान आए लेकिन मेरी नाव ने मंजिल पाई है, मेरी नाव ने मंजिल पाई है। हाथों से तेरे, हाथों से तेरे मेरी पतवार न छूटे, हाथों से तेरे मेरी पतवार न छूटे, पर जीऊं मैं जब तक श्याम मेरा दरबार न छूटे, पर जीऊं मैं जब तक श्याम तेरा दरबार न छूटे। श्री राधे हरि बोल। श्री राधे हरि बोल। जब जब भी ठोकर खाकर मैं, जब जब भी ठोकर खाकर मैं चलते चलते गिर जाती हूँ, जब जब भी ठोकर खाकर चलते चलते गिर जाता हूँ, उस वक्त भी अपने पास खड़ा, उस वक्त भी अपने पास खड़ा घनश्याम तुम्हें मैं पाता, घनश्याम तुम्हें मैं पाता हूँ। तुझसे जुड़ी जो तार, तुझसे जुड़ी जो तार, कभी वो तार न टूटे। तुझसे जुड़ी जो तार, कभी वो तार न टूटे। पर जीऊं मैं जब तक श्याम तेरा दरबार न छूटे, पर जीऊं मैं जब तक श्याम तेरा दरबार न छूटे। बोल श्याम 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 राधे श्याम, बोल श्याम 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 राधे श्याम। बस एक तमन्ना जीवन की, बस एक तमन्ना जीवन की, हर जन्म में तेरा साथ मिले, हर जन्म में तेरा साथ मिले। हर हाल में खुश रह लूंगा मैं, हर हाल में खुश रह लूंगा मैं। घनश्याम धणी तेरा प्यार मिले, घनश्याम धणी तेरा प्यार मिले। श्याम नाम के मस्ते किस्मत वाला लुटे, श्याम नाम के मस्ते किस्मत वाला लुटे। पर जीऊं मैं जब तक श्याम तेरा सांवरिया सरकार न रूठे। पर जीऊं मैं जब तक श्याम तेरा दरबार न छूटे। पर जीऊं मैं जब तक श्याम तेरा दरबार न छूटे। बोलो श्याम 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 राधे श्याम। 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 बोलो श्री वृंदावन बांके बिहारी लाल की, उमापति महादेव की जय। ऊंचियां लम्बियां डालियां वे श्यामा, ऊंचियां लम्बियां डालियां वे श्यामा, हेठ बगे दरिया हारां वालिया, हेठ बगे दरिया, ऊंचियां लम्बियां, ऊंचियां लम्बियां डालियां वे श्यामा, ऊंचियां लम्बियां डालियां वे श्यामा, हेठ बगे दरिया वालिया, हेठ बगे दरिया। श्री राधे। मैं दरिया दी, मैं दरिया दी मछली सोहणिया, मैं दरिया दी मछली सोहणिया, इक बारी गले नाल ला, वालिया, इक बारी गले नाल ला। श्री राधे हरि। जिंद मेरी दी, जिंद मेरी दी, बेड़ी बना ले, जिंद मेरी दी, बेड़ी बना ले, आजा पार पतन लंघेआ, आजा पार पतन लंघेआ। ऊंचियां लम्बियां डालियां वे श्यामा, ऊंचियां लम्बियां डालियां वे श्यामा, हेठ बगे दरिया हारां वालिया, हेठ बगे दरिया। रोंदियां, उम्र गुजारी रोंदियां रोंदियां, उम्र गुजारी। इक बारी गले नाल ला आया बालिया, इक बारी गले नाल ला। गम तेरे ने, गम तेरे ने, मुका छड़ी सोहणिया, गम तेरे ने, मुका छड़ी सोहणिया, और कौन सकदा मुका आया बालिया, और कौन सकदा मुका। उच्चियां लम्मियां, उच्चियां लम्मियां, ढालियां वे शामा, उच्चियां लम्मियां, ढालियां वे शामा, इक बगे दरिया, बालिया, इक बगे दरिया। हरि बोल श्री राधे। इक मैनू, इक बारी मैनू अपनी बना ले, इक बारी मैनू अपनी बना ले, ओ भावें दे फिर मिट्टी च मिला, आया बालिया, दे फिर मिट्टी च मिला। उच्चियां लम्मियां, ढालियां वे शामा, उच्चियां लम्मियां, ढालियां वे शामा, इक बगे दरिया, आया बालिया, इक बगे दरिया, आया बालिया, इक बगे दरिया। बोलो श्री वृंदावन बांके बिहारी लाल की जय। लक्ष्मी नारायण भगवान की जय। जा घर साधु सेवा नहीं, सतगुरु पूजा नाही, ता घर मरघट जानिए, भूत बसे तेहि माही। बड़ा सुंदर संत कबीर महाराज कहते हैं कि जिन घरों में संतों की सेवा नहीं, जिन घरों में संतों के पवित्र चरण नहीं पड़ते, उन घरों में भूत प्रेत वास करते हैं। तो आपने 9 दिन भगवान की कथा सुनी, खूब प्रसाद लिया आपने, खूब अपनी झोलियां भरी आपने। आज लास्ट दिन है, आपको थोड़ा कुछ कुछ हो रहा होगा, मन ऐसा हो रहा है कि आज ये मेला मुक जाना। सचमुच भाई, भगवान शंकर भी कहते हैं, जो सुख साधु संग में, सो वैकुंठ ना होय। हे उमा, जो सुख सत्संग में मिलता है, वो सुख तो बैकुंठ में भी नहीं मिलता। खूब प्रसाद लिया आपने भगवान की कृपा से, महाराज जी के मुखारबिंद से। और आज लास्ट दिन है, आरती के बाद पूज्य महाराज जी के पवित्र हाथों से प्रसाद लेना। कई माताएं होती है कि कहते कि हमारे बच्चे आखे नहीं लगते, कहना नहीं मानते, बड़े शरारती शैतान हैं। आप बच्चों को प्रसाद देना, बच्चे शांत हो जाएंगे। बड़ा प्रभाव होता है। व्यास गद्दी से, संत महापुरुषों के पवित्र हाथों से जो प्रसाद मिलता है ना, उसमें संत अपनी तपस्या देते हैं। आपने गुरु गोरखनाथ के बारे में शायद सुना हो किसी किसी ने। गुरु गोरखनाथ, गुरु मच्छिंद्रनाथ ने स्वाह की पूड़ी दी थी एक स्त्री को। रो रही थी कि मेरे घर संतान नहीं है, बच्चे नहीं है, महाराज आप संत, करदा कुछ ना कर सके, गुरु करे सो होए। तो महाराज कृपा करो कि मेरे घर कोई संतान होए, प्रसाद हो। संत वे जो भी दे, वो भी अमृत बन जाता। गुरु मच्छिंद्रनाथ ने वहां पे स्वाह था, भस्म था, उन्होंने स्वाह की पुड़िया उस स्त्री को दी, ले ये खा ले, तेरे घर संतान हो जाए। विश्वास ही फलदायकम। जब तक विश्वास नहीं होता, कुछ फल नहीं देता। धन्ने जट की कथा सुन रहा था परसों, बड़ा सुंदर। उनको विश्वास हुआ तो पत्थर से भगवान प्रकट होना पड़ा। स्त्री ने सोचा कि ये तो स्वाह की पूड़ी है, ये कोई प्रसाद थोड़ी है, इससे थोड़ी संतान होएगी मेरे घर, विश्वास नहीं है। घर आई, यो स्वाह की पूड़ी गोबर के बीच फेंक दी। आने वाले साल में और महाराज जी आए, जैसे यहाँ हर साल कथा होती है, और संत आए उस गांव में, तो स्त्री फिर रोने लगी, जिन दे भागे रोना लिखिया। वो स्त्री फिर रोने लगी कि महाराज जी, आपने प्रसाद दिया था, मेरे घर कोई संतान ही नहीं हुई। कई लोग चालाक होते हैं, संतों से भी चालाकी करते हैं, लेकिन संतों को कौन चाहे? संत तो अंतर्यामी होती है, संत तो सब कुछ जानते। संत ने कहा कि क्यों रो रही है? कहते, रोना नहीं हो, और क्या करूं, आपने पिछले साल प्रसाद दिया था, मेरे घर संतान ही नहीं। संत ने कहा, ये बता, तूने प्रसाद खाया कि नहीं? कहती, खाया महाराज, क्यों नहीं खाया मैंने? संत ने कहा, झूठ नहीं बोलना मेरे सामने, सच बोल, तूने वो प्रसाद कहाँ डाला, वो पुड़िया कहाँ डाली तूने? सच के साथ में, सच के सामने झूठ का एक दिन जरूर। संत ने कहा, गुरु महाराज का सच बता, तूने वो स्वाह की पुड़िया डाली कहाँ पर, बता। अभी बताता हूँ तेरे को कि संत कितने कृपालु होते हैं। कहते, महाराज, मैंने वो स्वाह की पुड़िया गोबर के ढेर में बीच में डाली। संत ने कहा, मुझे वहां ले जा। थोड़ा ध्यान दे के सुनना। संत को ले गई वो स्त्री, वहां पे गोबर की बहुत बड़ी ढेर है, गोया, समझ रहे? संत ने कहा, इसको खोदो। जब उस गोबर को इधर उधर किया तो बीच में देखा सा बच्चा, गुरु गोरखनाथ। गुरु मच्छिंद्रनाथ ने उठाया वो बालक, बालक रोने लगा और अपनी गोद में पकड़ लिया। स्त्री कहती, महाराज, ये मेरा बच्चा, मुझे दो। संत ने कहा, तेरा होता तू अपने पास रखती, अब ये मेरा है, ये तेरे पास नहीं देना। पर तेरे को ये पता लगा कि संत के प्रसाद में कितनी शक्ति होती है, कितनी ताकत होती है, कितनी पावर होती है। तूने विश्वास नहीं किया। जा, तेरे कर्मों में रोना ही लिखा, तू रोती रहे, ये बच्चा मेरा। तो उस बालक का नाम पड़ा गुरु गोरखनाथ, क्योंकि उनका जन्म गोबर से हुआ। छोटी सी कथा है। तो मेरा कहने का भाव कि आज लास्ट दिन है, आपने सब लोगों ने कथा सुनी है। प्रसाद भी रोज लेते कथा में, आरती के बाद, लेकिन आज गुरु महाराज के पवित्र हाथों से प्रसाद लेना, आज यथाशक्ति मत्था टेकना, जो भी हो सके, लेकिन प्रसाद जरूर लेना, क्योंकि वो पवित्र हाथों से जो प्रसाद है ना, उसमें बड़ी शक्ति होती है। उस प्रसाद में संत अपनी तपस्या देते हैं। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की। जरूर सारी संगत प्रसाद लें। व्यास गद्दी से अपनी बहू, बेटियां, बच्चे, घर में जो रोगी है, जरूर उनको देना। किसी बहन के संतान में देर हो रही है, जरूर प्रसाद दे यहाँ से, व्यास गद्दी से। और हमने कथा की जय। सुस्वागतम गुरुदेव। शरणागतम गुरुदेव। सुस्वागतम गुरुदेव। शरणागतम गुरुदेव। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनू वेख लैण दे। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनू वेख लैण दे। मैनू वेख लैण दे, मत्था टेक लैण दे, मैनू वेख लैण दे, मत्था टेक लैण दे। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनू वेख लैण दे। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनू वेख लैण दे। महाराज जी का डेरा आश्रम अरनिया कूल मोड़ श्री रघुनाथ आश्रम, उस जगह में पहले बटावा चलते थे, समझ रहे बटावा किसको बोलते? आवाजें आती थी, दिन को भी लोग डरते थे उस जगह में आने में। दिन को भी लोग उधर आने के लिए डरते थे, रात को तो कोई आता ही नहीं था। और जमीन बहुत है, पूरे सैनियों, कूला सैनी लोगों की जमीन बड़ी सारी, पर दिन को भी लोग डरते थे क्योंकि वहां बटावा चलते थे। जब से महाराज जी वहां पे इन्होंने अपना डेरा बनाया, स्थान बनाया, तब से रात को भी लोग खेतों में सोए होते हैं। और वहां पे उस स्थान में और महाराज जी पवित्र हाथों से जो प्रसाद मिलता है, इतनी शक्ति है। अभी 26 तारीख से विष्णु यज्ञ होएगा, हर साल होता है, यही 26 तारीख। तो माताएं, जो बहनें जिनकी संतान में थोड़ी देर लग रही है, हर साल विष्णु यज्ञ में प्रसाद लेते महाराज से। आने वाले साल में कम से कम 40-35 बहनें संतान लेकर के आती है महाराज जी को मत्था टेकाने में। अब इतनी शक्ति, इतनी पावर उस स्थान में आ गई। कहते, जिथे सतगुरु चरण टिकाओ, डूबदे पत्थर भी तर जाण। सच मैंने देखा है, क्योंकि काफी साल हो गए मुझे भी वहां रहते हुए। तो जरूर आना आप लोग भी, 26 तारीख से होगा, 4 जनवरी में संत सम्मेलन अति विष्णु यज्ञ। संत महापुरुष बाहर से भी आते हैं, बड़ी बड़ी दूर से आते हैं, पंजाब से लोग, काफी लोग आते हैं, तो आप भी आ जाना टांडा वाले। जिथे सतगुरु चरण टिकांदे, डुबदे पत्थर भी तर जांदे। इह तां तारण वाला आया, मैनूं वेख लैण दे। इह तां तारण वाला आया, मैनूं वेख लैण दे, मैनूं वेख लैण दे, मत्था टेक लैण दे, मैनूं वेख लैण दे, मत्था टेक लैण दे। रब मेरा सतगुर बन के आया, मैनूं वेख लैण दे। रब मेरा सतगुर बन के आया, मैनूं वेख लैण दे। गुरां दी महिमा गाई न जावे, गुरां दी महिमा गाई न जावे। त्रिलोकी इत्थे झुक जावे, त्रिलोकी इत्थे झुक जावे। रब दा ज्योति स्वरूप मैनूं वेख लैण दे। रब दा ज्योति स्वरूप मैनूं वेख लैण दे। रब मेरा सतगुर बन के आया, मैनूं वेख लैण दे। रब मेरा सतगुर बन के आया, मैनूं वेख लैण दे। श्री राधे हरि बोल। मैनूं वेख लैण दे, मत्था टेक लैण दे, मैनूं वेख लैण दे, मत्था टेक लैण दे। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनूं वेख लैण दे। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनूं वेख लैण दे। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की जय। उमापति महादेव की जय। व्यास गद्दी से आरती के बाद प्रसाद लेना, आरती के बाद मत्था टेकना व्यास गद्दी में, क्योंकि अब कथा शुरू है, तो कथा के बाद, आरती के बाद जिन्होंने प्रसाद देना होगा, आरती के बाद व्यास गद्दी से गुरु महाराज के पवित्र हाथों से प्रसाद। बोलो सच्चिदानंद भगवान की, सतगुरुदेव भगवान की जय। लक्ष्मी नारायण भगवान की जय। श्री वृंदावन बांके बिहारी लाल की। तेरे नाम वाली, तेरे नाम वाली चढ़ गई खुमारी, गुरां ने सारंग सुट्टेआ, गुरां ने सारंग सुट्टेआ। तेरे नाम वाले, तेरे नाम वाले चढ़ गई खुमारी, गुरां ने सारंग सुट्टेआ, गुरां ने सारंग सुट्टेआ। हरे श्री राधे। तैनूं, सारे कैंह्दे तैनूं श्याम दी प्यारी, रामे ऐसा रंग सुट्टेआ, रामे ऐसा रंग सुट्टेआ। तेरे नाम वाली, तेरे नाम वाली चढ़ गई खुमारी, रामे ऐसा रंग सुट्टेआ, रामे ऐसा रंग सुट्टेआ। बाह्रों अंदरों, बाह्रों अंदरों मैं रंग गई सारी, बाह्रों अंदरों मैं रंग गई सारी, रामे ऐसा रंग सुट्टेआ, रामे ऐसा रंग सुट्टेआ। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की जय। उमापति महादेव की जय। ध्यानमूलं गुरोर्मूर्ति, पूजामूलं गुरुपदम्। मन्त्रमूलं गुरुर्वाक्यम्। मोक्षमूलं गुरु कृपा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु, गुरुर्देवो महेश्वरा। गुरुर्साक्षात् परं ब्रह्म। तस्मै श्री गुरुवे नमः। ओमकाराय नमः। ओम केशवाय नमः। ओम माधवाय नमः। ओम राधे कृष्णाय नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वब्रह्मेभ्यो नमः। सर्वेभ्यो मे प्रचोदयात्। ॐ वासुनन्दनाय नमः। शंकर भगवान की जय। उमापति महादेव की जय। लक्ष्मी नारायण भगवान की जय। श्री गुरु चरण सरोज रज, निज मन मुकुर सुधार। बरनउँ रघुबर बिमल जसु, जो दायक फल चार। बुद्धिहीन तनु जानिके, सिमरु पवन कुमार। बल बुद्धि विद्या देहु मोहे, हरहु कलेश विकार। सियावर राम जय जय राम, मेरे प्रभु राम। सीताराम। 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 जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहु लोक उजागर। जय सिया राम, जय सिया राम। रामदूत अतुलित बल धामा, अंजनी पुत्र पवन सुत नामा। जय सिया राम, बोल जय सिया राम। महावीर विक्रम बजरंगी, कुमति निवार सुमति के संगी। जय सिया राम, बोल जय सिया राम। कंचन वरन विराज सुरेसा, कानन कुंडल कुंचित केसा। जय सिया राम, बोल जय सिया राम। हाथ वज्र और ध्वजा विराजे, कांधे मुज जनेऊ साजे। जय सिया राम, बोल जय सिया राम। शंकर सुवन केसरी नंदन, तेज प्रताप महाजगवंदन। जय सिया राम, बोल जय सिया राम। विद्यावान गुणी अति चातुर, राम काज करिबे को आतुर। जय सिया राम, बोल जय सिया राम। प्रभु चरित्र सुनिबे को रसिया, राम लखन सीता मन बसिया। जय सिया राम, बोल जय सिया राम। सूक्ष्म रूप धरि सियहि दिखावा, विकट रूप धरि लंक जरावा। जय सिया राम, बोल जय सिया राम। भीम रूप धरि असुर संहारे, रामचंद्र के काज सवारे। जय सिया राम, बोल जय सिया राम। लाए सजीवन लखन जियाए, श्री रघुबीर हर्ष उर लाए। जय सिया राम, बोल जय सिया राम। रघुपति कीन्ही बहुत बड़ाई, तुम मम प्रिय भरत सम भाई। जय सिया राम, बोल जय सिया राम। सहस बदन तुमरो जस गावे, अस कहि श्रीपति कंठ लगावे। जय सिया राम, बोल जय सिया राम। सनकादिक ब्रह्मादि मुनीसा, नारद सारद सहित अहीसा। जय सिया राम, बोल जय सिया राम। जम कुबेर दिगपाल यहाँ ते, कवि कोविद कहि सके कहाँ ते। जय सिया राम, बोल जय सिया राम। तुम उपकार सुग्रीवहि कीन्हा, राम मिलाए राजपद दीन्हा। जय सिया राम, बोल जय सिया राम। तुम्हरो मंत्र विभीषण माना, लंकेश्वर भए सब जग जाना। जय सिया राम, बोल जय सिया राम। जो सहस्र योजन पर भानु, लील्यो ताहि मधुर जल धनु। जय सिया राम, बोल जय सिया राम। प्रभु मुद्रिका मेलि मुख माही, जल धि लाँघ गए अचरज नाही। जय सिया राम, बोल जय सिया राम। दुर्गम काज जगत के जेते, सुगम अनुग्रह तुम्हरे तेते। जय सिया राम, बोल जय सिया राम। राम दुआरे तुम रखवारे, होत न आज्ञा बिनु पैसारे। जय सिया राम, बोल जय सिया राम। सब सुख लहे तुम्हारी शरणा, तुम रक्षक काहू को डरना। जय सिया राम, बोल जय सिया राम। आपन तेज समारो आपे, तीनों लोक हाँकते कांपे। जय सिया राम, बोल जय सिया राम। भूत पिशाच निकट नहीं आवे, महावीर जब नाम सुनावे। जय सिया राम, बोल जय सिया राम। नासे रोग हरे सब पीरा, जपत निरंतर हनुमत बीरा। जय सिया राम, बोल जय सिया राम। संकट ते हनुमान छुड़ावे, मन क्रम वचन ध्यान जो लावे। जय सिया राम, बोल जय सिया राम। सब पर राम तपस्वी राजा, तिनके काज सकल तुम साजा। जय सिया राम, बोल जय सिया राम। मोर मनोरथ जो कोई लावे, सोई अमित जीवन फल पावे। जय सिया राम, बोल जय सिया राम। चारों युग परताप तुम्हारा है, प्रसिद्ध जगत उजियारा। जय सिया राम, बोल जय सिया राम। साधु संत के तुम रखवारे, असुर निकंदन राम दुलारे। जय सिया राम, बोल जय सिया राम। अष्ट सिद्धि नौ निधि के दाता, असबर दीन जानकी माता। जय सिया राम, बोल जय सिया राम। राम रसायन तुम्हरे पासा, सदा रहो रघुपति के दासा। जय सिया राम, बोल जय सिया राम। तुम्हरे भजन राम को पावे, जन्म जन्म के दुख बिसरावे। जय सिया राम, बोल जय सिया राम। अंत काल रघुबर पुर जाई, जहाँ जन्म हरि भक्त कहाई। जय सिया राम, बोल जय सिया राम। और देवता चित्त न धरे, हनुमत से सर्व सुख करे। जय सिया राम, बोल जय सिया राम। संकट कटे मिटे सब पीरा, जो सुमिरत हनुमत बल बीरा। जय सिया राम, बोल जय सिया राम। जय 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 हनुमान गोसाई, कृपा करो गुरुदेव की नाई। जय सिया राम, बोल जय सिया राम। जो सत बार पाठ कर कोई, छूटे बंधन महा सुख होई। जय सिया राम, बोल जय सिया राम। जो ये पढ़े हनुमान चालीसा, होए सिद्धि साखी गौरीसा। जय सिया राम, बोल जय सिया राम। तुलसीदास सदा हरि चेरा, कीजे नाथ हृदय महा डेरा। जय सिया राम, बोल जय सिया राम। जय सिया राम, बोलो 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 जय सिया राम। पवन तनय संकट हरन, मंगल मूर्ति रूप। राम लखन सीता सहित, हृदय बसो सुर भूप। सियावर राम जय जय राम, मेरे प्रभु राम सीता राम। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सुदशरथ अजर बिहारी। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। बोलो शंकर भगवान की जय। गौरी गणेश भगवान की जय। उमापति महादेव की जय। जयकारा शेरां वाली दा। बोल सांचे दरबार की जय। श्री राम जय राम जय जय राम। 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 सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे श्याम। गौरी शंकर सीता। सुनि मुनि बचन प्रेम रस साने। सकुचि राम मन महु मुस्काने। जिनके श्रवण समुंद्र समाना। कथा तुम्हारी सुभंग सरि नाना। श्री राम जय राम जय जय राम। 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 केह् आखेआ बिच्च पाली? सुनो राम, सुनि मुनि बचन प्रेम रस साने। जिस समय वाल्मीकि ऋषि दे आश्रम विच भगवान श्री राम गे सीता समेत, लक्ष्मण समेत, तो भगवान ने पुच्छेआ कि हे ऋषि, आप अंतर्यामी हो, मिगी दस्सो कि मैं कुत्थै रवां, मैं कित्थै रवां? सुनि मुनि बचन प्रेम रस साने। जिसलै भगवान ने आखेआ कि मिगी दस्सो कुत्थै रवां, तो वाल्मीकि ऋषि राम दी गल्ल सुनियै थोड़े मुस्कुराए, आखन लगे, राम, कि मिगी पुच्छा दे ओ कि कोई ऐसी जगह दस्सो जी मैं कुत्थै रवां? ते वाल्मीकि ऋषि आखा दे, प्रभु, मिगी एह् गल्ल दस्सो, ऐसी केह्ड़ी जगह कि जित्थै तुस नेईं ऐ? आह, वाल्मीकि ब्रह्म ज्ञानी। वाल्मीकि गी पता हा कि राम कोई मनुक्ख नहीं ऐ, राम परमात्मा ऐ। राम कोई मनुक्ख नहीं ऐ, राम मनुक्ख दे रूप विच रब हा धरती पर आया। ओह् मूर्ख लोक जेह्ड़े राम गी मनुक्ख समझदे। कैली के रावण ने वरदान मंगे दा हा कि मेरी मौत ब्रह्मा, विष्णु, महेश दे हत्थें नेईं होग। ते बारी-बारी सारे गै रावण कन्नै लड़े दे हे, सारे देवता। विष्णु भी लड़न आया। जिसलै विष्णु भगवान रावण उप्पर अपना सुदर्शन चक्र छोड़न लगा ते आकाशवाणी होई कि विष्णु, एह्दे उप्पर सुदर्शन चक्र नहीं छोड़ेआं, इन्नै तेरे सुदर्शन चक्र कन्नै नहीं मरना, क्योंकि इन्नै वरदान मंगे दा कि मेरी मौत होवे ते इक मनुक्ख दे हत्थें, कुसै देवी देवता दे हत्थें नहीं होनी। इस करियै उ'ऐ नारायण राम बने, उ'ऐ हरि ते राम बने रावण गी मारने वास्ते मनुक्ख रूप धारण कीता। इस करियै ओह् मनुक्ख नहीं, मनुक्ख दे रूप विच परमात्मा। गंगा कोई नदी नहीं ऐ, नदी दे रूप विच परमात्मा ऐ। तो मुनि केह् आखा दे? सुनि मुनि बचन प्रेम रस साने। दिक्खो चबाई, राम जी दे वचन सुनियै मुनि बड़े मुस्कराए। राम रब होई गे, परमात्मा होई गे, ते केह्ड़ी जगह जेह्ड़ी थुआड़े कोल छप्पी दी ऐ? पैह्ले गल्ल दस्सो कि तुस कुत्थै नेह् रौंह्दे? तुस ते कण कण च रौंह्दे ओ, पत्ते पत्ते च रौंह्दे ओ, हर कुसै दे शरीर दे अंदर बी रौंह्दे ओ ते बाह्र बी रौंह्दे ओ। केह्ड़ी जगह ऐसी नेईं ऐ जित्थै राम तू नेईं ऐ? हुन वाल्मीकि ऋषि पूर्ण संत, पूर्ण ब्रह्म ज्ञानी, जिन्हें राम दे आने कोलों पैह्ले रामायण लिखी दी, ओह् धोखा खाई सकदे? धोखा ते ओह् खंदे जिंदी अक्खीं अग्गें सोड़ आई गेदे। ते वाल्मीकि ऋषि आखा दे, कुत्थै रवो तुस? हुन जगह दस्सन लगे, सुनी लैओ। पैह्ली जगह केह् दस्सी वाल्मीकि ऋषि ने, राम कुत्थै रवो? जिनके श्रवण समुंदर समाना, तुम्हारी कथा सुने विधि नाना। श्री राम जय राम बोला करो, फर्क ते गल्ल है। जिसलै राम राम आखना ते कंजूसपुना नहीं करना। राम राम आखदे जरूर बोलना, खूब बोलना, जीभ पवित्र होई जा। बाकी इंद्रियें गी भगवान ने इक इक कम्म दित्ते दा ते इस जीभा गी दो कम्म दित्ते दे, इक बोलना ते इक खाना। जिसलै 4 बजे लंगर खु'ल्लना, उसलै मूंह बंद करी लैना, बंदा कदें बमार नहीं होना। उसलै मूंह नहीं खोलना। ते जिसलै सत्संग विच बौह्ना ते मूंह इन्ना बाकना, इन्ना बाकना, ते 10-12 मक्खियां अंदर होइयै बाहर आई। जिनके श्रवण, श्रवण कुसी आखदे? कन्ने गी। श्रवण कुसी आखदे? कन्न। वाल्मीकि ऋषि आखा दे, कुत्थे रवो? हे राम, कुत्थे रवो? जिनके श्रवण समुंदर समाना, तुम्हारी कथा सुने विधि नाना। श्री राम जय राम, श्री राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम हे राम, उ'नें लोकें दे हिरदे दे विच तुस रवो, जिंदे कन्न समुंदर दी तरह विशाल, थुआड़ी कथा सुनी सुनी थकदे न। जिंदे कन्न, जिनके श्रवण समुंदर समाना, जि'यां समुंदर होंदा ना, दिक्खे दा समुंदर? समुंदर दिक्खे दा? समुंदर दे विच जिन्नियां मर्जी नदियां पेई जान, समुंदर नहीं आखदा कि मैं भरोची। जिंदे कन्न थुआड़ी कथा सुनी सुनी थकदे नेईं, होर सुना, होर सुना। प्रभु, उंदे हिरदे विच सीता समेत तुस वास करी आओ भगवान। उंदे हिरदे विच थुआड़ा वास हो। सुनी लैओ, हुन कोह्दे अंदर भगवान रौंह्दा, एह् सुनी लैओ। कोह्दे अंदर भगवान दा वास ऐ? जिंदे कन्न भगवान दी कथा सुनियै तरसदे न, सुनी सुनी थकदे न, ते जिंदे कन्नें च मैल होई गेदी, कथा सुनदे गै नेईं, कथा जिनेंगी सैल गै नेईं लगदी, भगवान उंदे अंदर नेईं तुस र'वो, तुस उंदे अंदर र'वो जिंदे अंदर थुआड़ियां कथां सुनी सुनी लोक थक्कन नेईं, उंदे हिरदे विच तुस वास करो। मैं नेईं आखा दा, रामायण आखा दा, वाल्मीकि ऋषि आखा दा। हुन तुसें बी आइडिया लाना ऐ कि जे थुआड़े बी कन्न कथा सुनने गी तरसदे न ते थुआड़े हिरदे च राम आनी बैठे दे न, ते जे कन्न थुआड़े बमार होई गेदे न, निंदेआ चुगलियां सुनने गी मजा आंदा ऐ, ते फिर भगवान हैनी ऐ। केह् आखा दे? दूआ कोह्दे हिरदे च तुस र'वो? दूसरा कुस दे हिरदे च तुस वास करो? लोचन चातक जिन करि राखे। केह् आखा दे वाल्मीकि? लोचन चातक जिन करि राखे, रहे दरस जलधर अभिलाषे। श्री राम। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय जय राम। बड़ी सुंदर चौपाइयां चला रही, बड़ा सुंदर। रामायण दी हर इक चौपाई मंत्र, कन्ने च पौंदी, मजा आई। लोचन चातक जिन करि राखे, रहे दरस जलधर अभिलाषे। हे भगवान, उ'नें लोकें दे हिरदे विच तुस वास करो जिंदियां अक्खां थुआड़े दर्शन करने गी तरसदियां न। कदूं राम औन? पिलनी रोई रोई अरजां। माता भार लग्गा दा जी। इन्ना चिर नेईं लायो, तौले तौले आई जायो। सुनी लैओ, वाल्मीकि आखा दे, जिंदियां अक्खां थुआड़े दर्शनें गी तरसदियां न, उंदे हिरदे च तुस र'वो। राम पुच्छा दा, मैं कुत्थै कुत्थै रवां? जिंदियां अक्खां इ'यै ले नीले नोट गी तरस, उंदे अंदर नहीं ऐ भगवान, उंदे अंदर नहीं ऐ। कोह्दे अंदर? प्रभु, जेह्ड़े थुआड़े दर्शन करने गी अक्खां तरसन जिंदियां, चातक, जिनके लोचन चातक जिन करि राखे, रहे दरस जलधर अभिलाषे। श्री राम। भगवान ने आखेआ, जिंदियां अक्खां ते नीले नोट गी तरसदियां, उंदे हिरदे च, उंदे हिरदे च, उंदे हिरदे दे विच तुस र'वो, जेह्ड़े थुआड़े दर्शन करने गी अक्खां तरसन। बड़ियां सुंदर गल्लां सना दे बाबा। उंदे हिरदे विच तुस र'वो बाबा। नारायण। फिर चरण राम तीरथ चली जाही, चरण राम तीरथ चली जाही, राम बसो तिन के मन माही। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। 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 केह् आखा दे भगवान? आखा दे चरण राम तीरथ चली जाही, जिंदे चरण सत्संग विच जंदे ने, तीर्थ उप्पर जंदे ने, गंगा जंदे ने, प्रयाग जंदे ने, चरण चली तीरथ, चरण राम तीरथ चली जाए। जेह्ड़े चरणें कन्नै चलियै तीर्थें उप्पर जंदे ने, उंदे हिरदे च तुस रहो। तीर्थ बी करा करो, तीर्थ बी जरूर करना। हून प्रयाग कुंभ लग्गा दा, न्हाई आओ। कुंभ विच इक म्हीना जेह्ड़ा जल होंदा, ओह् अमृत होंदा। जेह्ड़ा उस कुंभ दे विच स्नान करे, उसी अमृत स्नान दा फल प्राप्त होंदा। इ'यां देवते अमृत कन्नै स्नान करदे, अस पानिया कन्नै स्नान करने आं, देवते अमृत कन्नै न्हौंदे न, तां ओह् देवते न। ते जिस साल कुंभ लग्गे, 12 सालें, ओह् म्हीना इक कुंभ विच जेह्ड़ा जल होंदा, ओह् अमृत बने दा होंदा। जिसलै तुस उस म्हीने च न्हौगे ओ, ते तुस बी देवते बनी जागे। चरण राम चली तीरथ जाही। भगवान आखा दे, जेह्ड़े चरणें कन्नै चलियै तीरथ जाइयै न्हौंदे न, सत्संग जंदे न, उंदे हिरदे विच राम बसो तिन के मन माही। हे राम, उंदे हिरदे विच तुस वास करो, जेह्ड़े चलियै तीरथ यात्रा करदे, तीरथ यात्रा करदे। करा करो तीरथ, गंगा न्हाइयै, नर्मदा न्हाइयै, शिप्रा, एह् अमृत, एह् नदियां अमृत। मंत्र जाप नित जपे तुम्हारा, पूजहि तुमहि सहित परिवारा। जय सिया राम। जय सिया राम, जय सिया राम, जय जय सिया राम। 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 आखा दे मंत्र जाप नित जपे है तुम्हारा, जेह्ड़े पूरे परिवार समेत थुआड़ा मंत्र जपदे न, उंदे हिरदे च तुस रहो। केह्ड़े केह्ड़े लोकें दे हिरदे च तुस रहो? जेह्ड़े लोक पैरें कन्नै चलियै तीरथ जंदे। पुच्छना होग धर्मराज ने, जिसलै जाना ते उत्थै धर्मराज ने पुच्छेआ, "तीरथ करी आए, केह् आखदे ओ, टैम नहीं लग्गा? केह् आखदे ओ, टैम नहीं लग्गा? केह्ड़ा फट्ट पा दे तुस? केह् करा दे केह् ओ, दस्सो तुस? सारी दिन बैड्ड तोड़ा दे ओ, एड्डे एड्डे खप्पे निकली गेदे बैड्डा च। शुक्र करा दे बैड्ड बी कोई 9 दिन असें बसोई लेआ। खट्टां तोड़ियै ते उप्पर सुट्टी ओड़ी दियां कोठे उप्पर।" केह् कम्म ऐ महाराज जी? रुट्टी इत्थै पूरी आई दी, फिर कम्म केह्? बड़ा कम्म, बड़ा कम्म। तीरथ जेह्ड़े पैरें कन्नै चलियै जंदे, ओह्दे हिरदे च तुस बास करो। फिर जेह्ड़े मंत्र जाप, जेह्ड़े मंत्र गी जपदे न पूरे परिवार समेत, उं'दे घरें च बी तुस बास करो। इक दो जना निं, सारा टब्बर जित्थै जपदा होऐ। केह् आखा दा? मंत्र जाप नित जपे तुम्हारा, पूजे तुम ही सहित परिवार। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय। हे राम, जेह्ड़े पूरे परिवार समेत थुआड़े मंत्र गी जपदे न, केह्ड़ा मंत्र? श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। जेह्ड़े राम राम जपदे न पूरे परिवार समेत, उं'दे घरें च तुस रहो। उस परिवार च बी राम रौंह्दे न, जित्थै परिवार पूरा नाम जपदा ऐ। परिवार दी गल्ल ऐ, पूजहि तुम ही सहित परिवार, जेह्ड़ा तुसेंगी परिवार समेत पूजदा ऐ, उं'दे हिरदे च तुस बास करो। सीस नवहि सुर गुर दिग देखी, प्रीति सहित करि बिनय विशेषी। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। भाई दिक्खो केह् आखा दा ऐ, आखा दा ऐ, उं'दे घरें च बी तुस बास करो, उं'दे हिरदे बिच बी तुस बास करो। कुत्थै? जिं'दे सीस, सिर, कोह्दे कोह्दे अग्गें झुकदे? सीस नवहि सुर, सुर देवी देवतें दे अग्गें जिं'दे सिर झुकदे। सुर गुरु दिग्ज देखी, देवतें अग्गें, गुरु अग्गें, ब्राह्मणें अग्गें। सुर माने देवता, गुरु, दिग्ज ब्राह्मण, जिं'दे ब्राह्मणें अग्गें, देवतें अग्गें, गुरु अग्गें सिर झुकदे न, उं'दे हिरदे बिच बी तुस र'वो प्रभु, उं'दे हिरदे बिच बी तुस र'वो। प्रीति सहित करि बिनय विशेषी। कर नित करही राम पद पूजा, राम बगेस हिरदय नहीं दूजा। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। केह् आखदे? फिर कुंदे घरें तुस रवो राम? वाल्मीकि आखा दे, तरपन होम करहे विधि नाना। तरपन, जेह्ड़े रोज तरपन करदे न पितरें दा, जेह्ड़े सूरज गी जल दिंदे न, अपने पितरें गी जल दिंदे न, उं'दे घरें तुस रवो। दिंदे होंदे ओ नेईं? जे नेईं दिंदे ते फिर थुआड़े घर भगवान निं ऐ। दिक्खो, एह्दे पर लिखे दा ऐ, तरपन होम करे विधि नाना, तरपन होम करे विधि नाना, विप्र जेहवा देहि बहु दाना। कोह्दे कोह्दे घर रवो? जेह्ड़े लोक तरपन करदे न रोज, देवतें गी जल दिंदे, पितरें गी जल दिंदे, ऋषियें गी जल दिंदे, उं'दे घरें च तुस रवो। हून सुनो, देवते कुत्थै रौंह्दे? पितर कुत्थै रौंह्दे? ऋषि कुत्थै रौंह्दे? पता गै नेईं ते जल कैह्दा देना? पता गै नेईं कुत्थै रौंह्दे न। पर भगवान गी वाल्मीकि आखा दे उं'दे घरै रवो। तरपन होम हवन, जेह्ड़े रोज हवन करदे न, करदे होंदे ओ नी? जिनें घरें हवन नेईं होन, उ'नेंगी पितर दोश लग्गी जंदा। करदे ओ नी हवन? तरपन होम करे विधि नाना। आहा। वाल्मीकि आखा दा उं'दे घरें च थुआड़ा बास होवे, जेह्ड़े नित रोज लोक तरपन करदे न। तरपन हून आई गेआ, एह् दिक्खो, जेह्ड़ा सिद्धा जल देना देवते गी, देवते कुत्थै रौंह्दे? अग्गें। कुत्थै? एह् जेह्ड़ा अगला पासा, इत्थै कु'न रौंह्दे? सिद्धा जेह्ड़ा जल देना, ओह् कुसी देना? देवते। कोई औखा कम्म ऐ? जेह्ड़ा सिद्धा जल देना, ओह् देवते दा तरपन होई गेआ। कोई औखा कम्म ऐ? फिर थुआड़े बी भगवान आई जांदा। फिर ओह्दे बाद च रिशियें गी देना। एह् जेह्ड़ा अंगूठे दे कोल, इत्थै कु'न रौंह्दे? पितर। कु'न? सिद्धे आई गे देवते, इत्थै आई गे पितर। इक गड़बा इत्थूं देई, चुली इक पानी, इक चुली पैनी, अपना गोत्र बोली ओड़ना, नांऽ बोली ओड़ना, इक चुली पानी जेह्ड़ा पितरें दे ध्यान करियै देई ओड़ना। अपना गोत्र बोलिए, नाम बोलिए, मेरियां 100 पीढ़ियां पितर मेरे हत्थें दा, में थुआड़ा बच्चा आं, थुआड़ी संतान आं, में थुआड़ा अंश आं, मेरे हत्थें दा जल ग्रहण करो। इन्नी हारी गल्ल आखनी। इत्थूं देई ओड़ना अंगूठे पर, इत्थै पितर रौंह्दे। फिर रिशी कुत्थै रौंह्दे? रिशियें गी इत्थूं देना चाहिदा। तां आखदा, तरपन होम करे विधि नाना। में कोलू नहीं आखा दा, मत सोचियो कि में आखा दा, ग्रंथ आखा दा, रामायण आखा दी ऐ। और वाल्मीकि ऋषि राम गी आखा दे न, उं'दे घरें थुआड़ा वास हो, जेह्ड़े रोज तर्पण करदे न। तर्पण होंदा जल देना देवतें गी, ऋषियें गी, पितरें गी। फिर होम हवन करदे जेह्ड़े रोज, स्वाहा, ओम प्रजापते स्वाहा, ओम अग्ने स्वाहा, ओम ब्रह्मणे स्वाहा। जेह्ड़े रोज स्वाहा स्वाहा करदे, उं'दे घरें तुस रहो। जेह्ड़े होम नहीं करदे, उ'नें पितर दोष लग्गे। ते पितर दोष इन्ना भैड़ा होंदा, इन्ना भैड़ा होंदा पितर दोष। जिनें लोकें गी पितर दोष लग्गे दा होवे, ओह् लोक जींदे बी सुखी नहीं रौंह्दे ते मोए दे बी सुखी नहीं रौंह्दे। कि'यां पता लगग कि सानू पितर दोष लग्गी गेआ? तर्पण नहीं करगे, होम नहीं करगे, पितर दोष लग्गी जाग। ते जेह्ड़े करग, उ'नेंगी भगवान दी प्राप्ति। पितर दोष दी निशानी ऐ कि उस घरा च कलह कलेश नहीं मुकदा। जिनेंगी पितर दोष लग्गे दा होवे, लड़ाई उस घरा च मुकदी गै नहीं ऐ। बिला वजह लड़ाई, सस्स नूंह दी लड़ाई, प्यो पुत्तरा दी लड़ाई, भ्राएं भ्राएं दी लड़ाई, रुट्टी बनी दी रेही जानी ते कलह पेई जानी। इसी पितर दोष। फिर पितर दोष उसी आखदे जिनें घरें दे बच्चे माता पिता दे आखे नेईं लग्गन, बच्चे मूंह जोर होई जाने, मां प्यो दे आखे नेईं लग्गने। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम, श्री जिनें लोकें दे घरें कलह पेई र'वै, उं'दे पितर दोश होंदा। जिनें लोकें दे बच्चे माता पिता दे आखे निं लग्गन, पितर दोश होंदा। फिर जित्थै मता पितर दोश होई जाए, मते पितर नरका च होन, उत्थै नौजवानां मौतां होन लगी पौंदियां। जित्थै मता पितर दोश होवे, उत्थै वंश चलना बंद होई जंदा, संतान होना बंद होई जंदी। श्री राम जय राम जय जय राम। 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 एह् आखा दा, जेह्ड़े तर्पण करदे, होम करदे, तर्पण होम करे विधि नाना। विप्र जिवेहि देहि बहु दाना। जेह्ड़े ब्राह्मणें गी दान करन, उं'दे घरें तुस रवो भगवान। जि'यां हून आया नी माई दान करा दी, मैं निं आखा दा, रमायण आखा दी। दिक्खो, एह् माई ने कीता नी दान अपने मुंडे कोल करवाया। जेह्ड़े विप्र, विप्र होंदा ब्राह्मण, जेह्ड़े ब्राह्मणें गी दान करन, उं'दे हिरदे बिच बी तुस रवो, उं'दे घरें बी तुस रवो। केह् आखा दा? विप्र जिवेहि देहि बहु दाना। जेह्ड़े ब्राह्मणें गी दान दिंदे न, उं'दे घरें च तुस रवो सीताराम। जेह्ड़े होम करदे न, उं'दे घरें च तुस रवो। होम होंदा हवन। दिक्खी, में रोज करना होन्ना। जित्थै बी जन्ना, जिस घर जन्ना, डेली दिक्खो सवेरे हवन होआ दा। जित्थै लोक हवन करदे, जित्थै तर्पण करदे, जित्थै ब्राह्मणें गी दान दिंदे, उत्थै तुस रवो। विप्र जिवेहि देहि बहु दाना। विप्र होंदा ब्राह्मण, जेह्ड़े ब्राह्मणें गी दान दिंदे न, भगवान आखदे, "ओह् ब्राह्मणें गी दिंदे, ओह् मिगी दिंदे न, ब्राह्मणें राहें।" जिसलै अस ब्राह्मण दी तली पर धरने आं ते ओह् ब्राह्मण गी निं देआ दे होंदे, ओह् उसी देआ दे होंदे जिस देवते दा ध्यान करियै ब्राह्मण दे राहें मिगी पुजदा ऐ। जि'यां बच्चा मां दे गर्भ बिच होंदा ऐ ते बच्चे गी रुट्टी थोड़े देने पौंदी, मां खंदी ऐ ते बच्चे कोल पुज्जी जंदी। इ'यां भगवान आखा दे, जिसलै अस ब्राह्मणें गी कुछ दिन्ने आं ते ओह् मिगी पुज्जी जंदा ऐ। विप्र जिवेहि देहि बहु दाना। जेह्ड़े ब्राह्मणें गी दान दिंदे न, उं'दे घरें तुस रवो। बड़े सुंदर गल्ल ऐ। दान बी होन लगी पेआ ते चपाई बी I गेई। ते जेह्ड़े कोटी, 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 कोटी रखदे न, बोझे भामें पड़ी जान बोझे च, चाढ़ना निं, गली जान बोझे च, धुची जान बोझे च, चाढ़ना निं। उं'दे घरें निं तुस रवो, उं'दे घरें रवो जेह्ड़े दान दिंदे न। नारायण हरि। सब करि मांगी एक फल। आहा। सब करि मांगी एक फल, राम चरण रति हो। लास्ट च केह् आखा दे वाल्मीकि? सुनो, चेता रौह्ग ना कुंदे कुंदे घरें रौह्ना भगवान ने, रौह्ग ना चेता? सब कर मांगे एक फल। बोलो मेरे कन्नै। एह् जेह्ड़े रामायण दियां चौपाइयां ना, एह् मंत्र न, सुआद छड़ा सुआद। तां ते काक भसुंड गांदा रौंह्दा, तां ते तुलसीदास गांदा रौंह्दा। बड़ा मजा आंदा इ'नेंगी गाने गी। गा करो तुस। केह् आखा दे? सब कर मांगहि एक फल, राम चरण रति हो। तिनके मन मंदर बसो, सिय रघुनंदन दो। सियावर रामचंद्र मेरे प्रभु राम। सीताराम। सीताराम, सीताराम। सीताराम, सीताराम। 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 सीताराम, सीताराम। एह् आखा दे वाल्मीकि लास्ट च, आखा दे, प्रभु, मैं हत्थ जोड़ियै इक प्रार्थना करना। सब कर मांगे एक फल। प्रभु, मिगी प्रार्थना करना कि राम चरण रति हो। प्रभु, मिगी वरदान देओ कि मेरा मन दाएं बाएं नहीं भटके, मेरा मन थुआड़े चरणें दे विच रहे, थुआड़े चरणें विच रहे, अग्गे पिच्छे नहीं जाए। हे राम, मेरा मन थुआड़े चरणें दे विच टिके दा रवे, अग्गे पिच्छे नहीं जाए। वाल्मीकि आखा दे। केह् आखा दे? सब कर मांग्यो एक फल। बोलो, सब कर मांग्यो एक फल, राम चरण रति होए, राम चरण रति। तिनके मन मंदर बसो, सिय रघुनंदन दो। सियावर राम जय जय राम। मेरे प्रभु राम। सीताराम। आखा दा, हे भगवान, हे भगवान, सीताराम समेत मेरे हिरदे च बसी जा। मेरा मन नहीं भटके, मेरा मन थुआड़े चरणें दा भंवरा बने। काम क्रोध मद मान न मोहा, लोभ न सोभ न राग न द्रोहा। प्रभु, मेरे मन च ना काम रवे, ना क्रोध, ना मोह, ना राग, ना द्वेष। मेरे लिए सारा संसार राममय होई जाए। सिया राम मैं सब जग जानू, करूं प्रणाम जोर जुग कानू। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। हे भगवान, उ'नें लोकें दे हिरदे विच तुस रवो जिंदे अंदर ना काम है, ना क्रोध है, ना लोभ है, ना मोह है, ना राग है, ना द्वेष है। उत्थे तुस बसो। जिनके कपट दंभ नहीं माया, जेह्ड़े कपटी नहीं है। कपटी कु'न होंदा? अंदरा कुछ ते बाहरा कुछ। हां, हां। मूंहा इन्ने मिट्ठे जियां गुलाब दे फुल्ल झड़ा दे होंदे, ते अंदरा छुरी चला दा। केह् आखा दे? जिनके कपट दंभ नहीं माया, तिनके हिरदे बसो रघुराया। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय। हे भगवान, जिंदे अंदर ना कपट है, ना छल है, ना कोई धोखा है, उंदे हिरदे च, हे रघुनाथ, तुस बसो, तुस बसो। सबके प्रिय सबके हितकारी, दुख सुख सरस प्रशंसा हमारी। कही सत्य प्रिय बचन विचारी, जागत सोवत सरन तुम्हारी। सिया राम जय राम जय जय राम, सिया राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। बड़ा मजा आवा, बड़ा सुंदर मजा आवा। बड़ियां सैल जगह दस्सियां, जित्थे जित्थे तुसें रौह्ना। असें हून इ'यै नेह् बनना ते तां राम ने साढ़े घरै रौह्ना, जि'यै दे उप्पर लिखे दा। एह् वाल्मीक भगवान दा आखा दे। हे राम, एह् ते जगह में तुसें रौह्ने गी दस्सी। हून तुस इ'यां करो, चित्रकूट जाओ। चित्रकूट बड़ी अच्छी जगह है। केह् आखा दे वाल्मीक? वाल्मीक दा आश्रम कुत्थै? तमसा नदी दे किनारे। हून तुस चित्रकूट जाओ। चित्रकूट बड़ी सुंदर जगह है, जित्थे मंदाकिनी गंगा दा वास है। बोलो गंगा मैया की। जेह्ड़ा इक बारी गंगा दी जय बोलदा, ओह्दे 100 जन्म दे पाप धुची जंदे। बोलो गंगा मैया की। जेह्ड़ा इक बारी गंगा दे दर्शन करदा, ओह्दे 200 जन्म दे पाप धुची जंदे। बोलो गंगा मैया की। जेह्ड़ा इक बारी गंगा स्नान करदा, ओह्दे 1000 जन्म दे पाप धुची जंदे। हर हर महादेव शंभो, काशी विश्वनाथ गंगे। हर हर महादेव शंभो, काशी विश्वनाथ गंगे। काशी विश्वनाथ गंगे, काशी अमरनाथ गंगे। काशी विश्वनाथ गंगे, काशी पार्वती संगे। हर हर महादेव शंभो, काशी विश्वनाथ गंगे। भगवान वाल्मीकि आखा दे, हे राम, हून तुस इ'यां करो, चित्रकूट जाओ। कैली जाओ उत्थे? बड़े बड़े साधु रौंह्दे, बड़े बड़े ऋषि मुनि रौंह्दे, जेह्ड़े थुआड़े दर्शनें गी तरसा दे। जिंदियां उमरां बीती गेइयां न तप करदे करदे, कदूं मेरा राम औग, कदूं मेरे प्रभु श्री राम औग। ओह् तरसा दियां न अक्खां। जाओ प्रभु, उ'नेंगी ठंड पाओ। चित्रकूट बड़ा सुंदर बन ऐ, बड़ी सुंदर, बिच उस प्हाड़ा दे दुआले दुआले गंगा बगदी ऐ। उस गंगा दा नाम मंदाकिनी गंगा। जेह्ड़ी हरिद्वार गंगा, एह्दा नाम भागीरथी गंगा। मंदाकिनी गंगा चित्रकूट कु'न लेआंदी? अत्रि ऋषि। कु'न? अत्रि ऋषि चित्रकूट रौंह्दे हे। इक बारी काल पेई, 100 साल बरखा नेईं, हाहाकार मची, धरती पर पानी मुक्की गेआ। जिसलै घोर कलयुग लग्गना ते इत्थै बी पानी मुक्की जाना। सुनदे हे कि पानी मुल्लें बिकना ते अस हैरान होंदे हे, पानी बी मुल्लें बिकना? एह् पागल होई गेदे। ते अज्ज महाराज बिका दा 30-30, 40-40 रपेऽ दी बोतल मिला दी। लिखे दा ऐ कि जिसलै घोर कलयुग आना ते पानी खत्म होई जाना, हाहाकार मचनी ऐ, काल पौने न, त्रेहाए दे लोकें मरना। धरती ने फसल पैदा करना बंद करी ओड़ना, भुक्खे लोकें मरना। फिर जोरा ने कमजोर बंदे दा मास खाना, बंदे ने बंदे ही निगलना। एह् समां औना ऐ, औने आह्ला तौले। इन्ने टैक्स लग्गने ने, इन्ने टैक्स लग्गने ने कि लोकें कोल पूरे गै नहीं होने। रामायण च लिखे दा। नारायण। मैं सना रहा हा, उस्सै समें जिसलै काल पेई गेआ, हाहाकार मची गेई, जीव जंतु त्रेहाए दे मरन लगी पे। अत्रि ऋषि ने जिसलै दिक्खेआ, उन्नै आखेआ, "ओहो, बड़ा जुल्म होआ।" अत्रि ऋषि बरखा बरहाने लेई तपस्या करदे न, खंड समाधि लाई। तप करदे करदे अत्रि ऋषि दियां जिसलै हड्डियां रेही गेइयां, ते अत्रि ऋषि दी पत्नी ही अनसुईया, माता अनसुईया, पतिव्रता स्त्री, जिन ब्रह्मा, विष्णु, महेश गी 6-6 महीने दे बालक बनाइयै ते पंघूड़े कढाई ओड़े। नारायण। अत्रि ऋषि ने आखेआ, "अनसुईया, मिगी प्यास लग्गी दी ऐ, जल्दी पानी लेआ।" ते पानी कुत्थूं लेआना? काल पेई गेदा हा, पानी ते है गै नहीं। अनसुईया माता सोचन लगी, "मेरा पति कुतै प्यासा नहीं मरी जाए।" अनसुईया ने कमंडलू लेआ, लगी पानी तुप्पन, कुतै पानी नहीं लब्भा, कुतै पानी नहीं लब्भा। फिर गंगा मां अग्गे प्रार्थना कीती, "हे गंगा मां, जे अज्ज पानी लोटा तू मेरा नहीं भरेआ, ते मेरे पति दे प्राण निकली जाने, मेरे पति दे प्राण निकली जाने, जे अज्ज तू लोटा नहीं भरेआ।" उसलै गंगा मां प्रकट होई। कुत्थै प्रकट होई? चित्रकूट। चित्रकूट के घाट पे बेसंतों की भीड़, तुलसीदास चंदन घिसे, तिलक लेत रघुवीर। सियावर राम जय जय राम मेरे प्रभु राम सीता राम। सीता राम, सीता राम। सीता राम, सीता राम। सीता राम, सीता राम। सीता राम, सीता राम। आखदे उस्सै समें, हे गंगा मां, मेरा पति तपस्या करा दा ऐ संसार दे भले लेई। इस मौके काल पेई गेदा, संसार प्यासा मरा दा ऐ और मेरा पति अत्रि ऋषि तपस्या करा दा ऐ, उसी प्यास लगी दी। जे तू अज्ज मेरा लोटा नहीं भरेआ ते मेरे पति दे प्राण निकली जाने। प्रार्थना कीती, अक्खां बंद करियै सामने गंगा मां प्रगट होई गेई। बोलो गंगा मैया। जिसलै गंगा मां प्रगट होई, गंगा मां ने अनसुईया दा लोटा भरेआ। जल लिए, ठंडा जल, मिट्ठा जल लिए, जिसलै अनसुईया माता अत्रि ऋषि कोल गई, अत्रि ऋषि ने घुट्ट भरेआ, इन्ना मिट्ठा जल, इन्ना ठंडा जल, गर्मियें दे दिनें ठंडा जल मिले ते मजा नहीं औंदा। जिसलै अत्रि ऋषि पुछदा अनसुईया कि "मी ते तेरी अपेक्षा लाई, जल ते इस पर्वत उप्पर है गै कुतै नहीं, तू इन्ना मिट्ठा जल, ठंडा जल कुत्थूं लेई आई?" आखन लगी, "महाराज जी, इक स्त्री ने मेरा लोटा भरेआ।" उन्नै आखेआ, "दस्सां ओह् कुत्थै ऐ?" ओह् स्त्री नहीं है, ओह् गंगा होई सकदी। गंगा कोई नदी नहीं है, नदी दे रूप विच परमात्मा। जे गंगा नदी होंदी ते कलयुग च रविदास गी दर्शन दिंदी। रविदास दा रपेआ लेआ। गंगा नदी होंदी, नदी दे रूप विच ईश्वर ऐ। आखदे उस्सा समें अत्रि ऋषि ते अनसुईया दौड़दे आंदे ते अग्गें गंगा मां खड़ोती दी। अत्रि ऋषि ने आखेआ, "हे गंगे, इस पर्वत पर जल निं ऐ, केईं जीव जंतु प्यासे मरा दे न, मेरे कोल उं'दा दुख निं दिक्खन होंदा।" साधु उ'ऐ होंदा जेह्ड़ा कुसै दी पीड़ निं दिक्खी सकदा। साधु दा हिरदा बड़ा नरम होंदा, दूए दा दुख निं दिक्खी सकदा। आखदे न, "संत हिरदे नवनीत समाना", संतें दा हिरदा मक्खन दी तरह मलैम, कुसै दा दुख दिक्खियै पिघली जंदा। उन्नै आखेआ, "मेरे कोलों इस पर्वत दे उप्पर जीव जंतुएं दी पीड़ा निं दिक्खन होंदी, पानी हैन्नी, हे गंगा, इत्थै प्रकट होई जा कि जीव जंतु मरना बंद होई जा, इ'नें जल मिली जाए।" गंगा मां ने आखेआ, "ऋषि, इस शर्त पर मैं प्रकट होंग कि जेह्ड़ी तू 100 साल तपस्या कीती, जेह्ड़ी तू 100 साल शिव जी दी पूजा कीती, उस 100 साल च 1 साल शिव जी दी पूजा दा फल मिगी देई दे।" गंगा आखा, "ते जेह्ड़ी तेरी घर आह्ली ने तेरी सेवा कीती, पति अपने, ओह् बी कदें पतिव्रता दा फल मिगी देई ओड़े ते मैं इत्थै सदा प्रकट होई जां, सदा प्रकट होई जां।" माता अनसुईया ने आखेआ, "हे प्रभु, जे मैं सच्चे मना कन्नै अपने पति दी सेवा कीती ऐ ते 1 साल दी सेवा दा फल मैं गंगा गी दित्ता।" महाराज, उस्सै मौके गंगा उस चित्रकूट दे पर्वत पर प्रकट होई गेई। अज्ज बी ऐ, बड़ी सुंदर प्हाड़ा दे उप्पर गंगा, निर्मल जल, जिस दा नाम मंदाकिनी गंगा, जित्थै भगवान राम 11.5 साल स्नान कीता, जित्थै भगवान बनवास दे समें उत्थै रेह्। फिर जिसलै देवी देवतें गी पता लग्गा कि भगवान चित्रकूट पर औन लगे न, देवी देवते आइयै भगवान लेई रौह्ने दा बंदोबस्त करन। बड़ी सुंदर गुफा बनाई देवतें, अज्ज बी गुफा ऐ, इस मौके बी ऐ, तुस दिक्खी सकदे ओ जाइयै, इस मौके बी गुफा ऐ। भगवान लेई बड़ा सुंदर गुफा बनाई, बड़ी सैल गुफा चित्रकूट। उस गुफा विच भगवान ने बरसांत कट्टी ते गोदावरी पता लग्गा, गोदावरी गंगा नासिक बगदी ऐ महाराष्ट्र दे विच। उस गंगा गी पता लग्गा इस मौके परमात्मा दा अवतार होए दा ऐ ते मी की पिच्छे रवां। गोदावरी नासिक दा चली आई ते उस प्हाड़ा दी गुफा विच उन्न भगवान दे पैर धोते। गोदावरी गंगा उस गुफा दे विच बगदी ऐ, ना अग्गे लभदी ते ना पिच्छे लभदी। नेईं ते जेह्ड़े गेदे होए ओह् दिक्खी आए दे होए। गोदावरी आई प्रभु दे पैर धोए। हे राम, आप वहां पर वास करो। उत्थे वास करो प्रभु तुस चित्रकूट। बड़े बड़े ऋषि मुनि साधु तपस्या करदे करदे हजारां साल बीती गे न, थुआड़े दर्शनें गी तरसा दे न। उ'नेंगी दर्शन देओ, उं'दा कल्याण करो। नारायण। तो उस अत्रि ऋषि दी खातर मंदाकिनी गंगा उस चित्रकूट आई। तो गंगा ने आखेआ कि मैं तां औना जे शिव जी भी कन्नै आवे। तो शंकर भगवान प्रकट होई। अज्ज भी उत्थे अत्रीश्वर भगवान न। बोलो अत्रीश्वर भगवान। गंगा मैया जाइए दर्शन करा करो। मैं तां आखदा, जिनके चरण तीरथ जाते, जेह्ड़े चरणें कन्नै तीरथ करदे न, उं'दे हिरदे च तुस वास करो। चित्रकूट जाइयै भगवान ने ऋषियें मुनियें गी सुख दित्ता, आनंद दित्ता, मजा दित्ता। काक भुसुंड जी गरुड़ गी कथा सना दे, हे गरुड़, कि 27 कल्प बीती गे न मिगी राम कथा गांदे सनांदे। राम कथा दे प्रभाव कन्नै मैं अमर होई गेदा, मेरा ना जन्म होंदा ते ना मेरा मरण होंदा। 27 कल्प होई गेआ काक भुसुंड गी कथा सनांदे, राम कथा। राम कथा गाने आह्ला भी अमर होई जंदा। जेह्ड़ा राम कन्नै जुड़दा, ओह् भी अमर होई जंदा। राम नाम सत्य है, राम नाम सत्य है, राम नाम सत्य है। जिसले डेड बाडी दे पिच्छे लोक चला दे होंदे ते केह् आखदे, "हरि नाम सत्य है, राम नाम सत्य है।" उसले कुसै गी तुसें आखदे दिक्खेआ कि तेरी दुकान सच है, तेरा कारोबार सच है, तेरा बपार सच है, तेरे रिश्तेदार सच है? कोई आखदा? उसले इक्को गल्ल आखदे, "राम नाम सत्य है, राम नाम सत्य है।" तो मैं सना दा हा उस्सै समें 11 साल भगवान ने चित्रकूट वास किया। देवता लोक भील बनियै भगवान दी सेवा करन औंदे। देवते भीलें दे रूप धारने ते भगवान लेई फल त्रोड़ी त्रोड़ी लेआंदे। भगवान गी चित्रकूट दे पर्वत उप्पर फेरना, ओह् सब देवता। देवता भी भगवान दी सेवा करने गी तरसदे हे। जिसले भगवान धरती पर आंदा ते देवतें गी भी पता लगदा। तुलसीदास ने आखे दा ना, बड़े भाग मनुष तन पावा, ते सुर दुर्लभ सब ग्रंथन गावा। श्री राम जय राम, जय जय राम। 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 राम ही केवल प्रेम प्यारा, राम ही केवल प्रेम प्यारा। जान ही ले कोई जानन हारा, जान ही ले कोई जानन हारा। श्री राम जय राम, जय जय राम। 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 जहाँ सो मति वहाँ संपत्ति नाना, जहाँ सो मति वहाँ संपत्ति नाना। जहाँ कुमति वहाँ विपत्ति निदाना, जहाँ कुमति वहाँ विपत्ति निदाना। श्री राम जय राम, जय जय राम। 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 शिव जी आखा दे, हे उमा, हे पार्वती, जेड़ा धरती पर इक बारी राम आखदा ऐ, मैं उसी तिन्न बारी प्रणाम करना। राम। पार्वती माता पुछदी, बोले, बाबा, सारे देवता इन्ने ने सोहने मकाने दे विच रौंह्दे, कोई बैकुंठ रौंह्दा, कोई स्वर्ग च रौंह्दा, ते तुस शमशान घाट च की रौंह्दे? तुस ते महादेव हो। तुस ते सारे देवतें दे हद्द ओ, थुआड़ा मकान ते सैल होना चाहिदा, पर तुस शमशान घाट च रौह्ने। कैह्ली रौह्ने? शिव जी आखा दे, "देवी, मैं राम नाम सुनने लेई शमशान घाट च रौह्ना।" हे देवी, जिस समें कोई मरदा ऐ ते मैं ओह्दे घर पुज्जी जन्ना। कैह्ली कि हून इस डैड बाडी दे पिच्छे 100-200 बंदा चलना ते उ'नें इ'यै गल्ल आखनी ऐ, "राम नाम सत्य है, राम नाम सत्य है।" ओह् सुनने लेई मैं कैलाश पर्वत छोड़ियै ते धरती पर आई जन्ना। राम नाम सुनने लेई। तां ते आखा दा ऐ, "जिनके श्रवण समुंदर समाना, तुम्हारी कथा सुने विधि नाना।" जिंदे कन्न थुआड़ी कथा सुनने गी तरसदे न, हे राम, उंदे हिरदे विच तुस वास करो। जिंदियां अक्खां साधु दर्शन करने गी तरसदियां न, उंदे हिरदे विच तुस वास करो। तो जिसले उस डैड बाडी गी लेइयै चला दे होंदे, राम राम बोला दे होंदे, मैं ओह् सुनने लेई धरती पर आई जन्ना। फिर मैं शमशान घाट की जन्ना, जिसले लोक उसी फूकदे, पार्वती, लोक फूकियै चली जंदे ते मैं ओह्दी सुआह चुक्कना ते अपने शरीर गी मली लैना। कैह्ली कि इन्ने लोकें इस डैड बाडी लेई राम राम आखे दा। इस सुआह च राम राम मिली गेदा ऐ। ओह् सुआह मैं शरीर गी मली लैना। जिसलै मैं ओह् सुआह मलियै कैलाश उप्पर जान लगना ते 33 करोड़ देवता मेरे पिच्छे चलदे न कि शिव जी दे शरीर उप्परा सुआह डिग्गे ते अस मत्थे गी लाइयै अपना कल्याण करी लैचे। इन्नी महिमा राम नाम दी, इन्नी महिमा राम नाम दी। राम, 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 राम। काक भुसुंड जी गरुड़ गी आखा दे कि मैं ओह् राम राम गाना। 27 कल्प बीती गे न, मेरी मौत गी नहीं। अमर होई गेआ, मैं राम राम गाई बैठा। बड़े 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 ऋषि मुनि देवता भी मेरे कोल राम नाम सुनन औंदे न। जेड़ा हरि दा जश गाए, उ'ऐ दुनिया च सोहना बोले। मैं सना रहा हा कि उस समय चित्रकूट दा भगवान चली पे पंचवटी। सबरी कन्नै भगवान मिले। सबरी कन्नै मिलने दे बाद च भगवान सबरी गी पुच्छा दे, "हे सबरी, मिगी दस्सो कि मिगी दस्सो कि मैं कुत्थै जां?" उन्नै आखेआ कि ऋष्यमुख पर्वत दे उप्पर सुग्रीव रौंह्दे। सुग्रीव दी ते हनुमान दी दस्स कु'न पाई? सबरी ने। इसदा मतलब है कि भगतें दी दस्स भगत गै पाई सकदे। हिलनी भी भगत है, हनुमान भी भगत है। भगतें दी दस्स भगत गै पाई सकदे। संतें कन्नै संत गै मलाई सकदा महाराज। तो उस्सा समें भिल्लनी जंदी जंदी आखी कि जाओ, सुग्रीव कन्नै तुस मित्रता करो। राम पुछदे, "सुग्रीव कौन है?" पता सारा, बंदा भी उ'ऐ होंदा जिसी पता होंदे होई भी बंदा चुप रौंह्दा। सबरी ने आखेआ कि सुग्रीव बाली दा भ्राऽ। बाली ते सुग्रीव दो भ्रा हन। इंदा बड़ा प्यार हा आपूं बिच्चें, बड़ा प्यार। पर अजकल इन्नी दुश्मनी ऐ इंदी, इन्नी दुश्मनी ऐ कि इक दूए गी दिक्खियै राजी नेईं लोक। भगवान ने दुश्मनी कि'यां पेई? इन्ना प्यार ते दुश्मनी कि'यां पेई? आखदे सुग्रीव ते बाली दो भ्रा हन, बड़ा प्रेम, इक दूए दे बगैर रेही नेईं सकदे। इक दिन कोई मेह नां दा दानव राक्षस आया, उन्नै आन ललकारेआ बाली गी ते सुग्रीव गी। दोए भ्रा गुरज लेइयै ते पिच्छे दौड़े उसी मारने लेई। ओह् राक्षस दौड़दा दौड़दा इक गुफा दे विच जाई वड़ेआ। गुफा बड़ी लंबी। बाली ने आखेआ, "तू मेरा निक्का भ्रा, तू बाहर खड़ो ते मी गुफा दे विच जन्ना। जे ते मी 15 दिनें गी वापस आई गेआ ते खरी गल्ल, ते जे नेईं ना आया ते समझ लैयां कि मेरे आह्ला कम्म होई गेआ।" सुग्रीव बाहर खड़ोई गेआ ते बाली गुफा दे अंदर चली गेआ ओह्दे कन्नै लड़ने लेई। बाली दे विच एह् गुण है कि जेह्दे कन्नै लड़दा हा, ओह्दी अद्धी शक्ति बाली दे विच आई गेई। रावण भी बाली कोलू डरदा हा। रावण गी भी केई बारी कुट्ट दित्ती दी ही बाली ने। तां करियै रावण ने उसी अपना डर दे मारे मित्र बनाई लेआ। ते बाली गेआ गुफा च लड़न, ते 15 दिनें दा टैम हा, दिन बीती गे 17। इन्ने धड़ी खूना दे अंदरा नदी बाहर गी आई। सुग्रीव ने सोचेआ, "मेरा भ्रा मरी गेआ।" हुन 15 दिनें दा टैम दित्ता, 17 दिन बीती गे न, कुसै ने मेरे भ्रा गी मारी ओड़ेआ। उन्न केह् कीता कि उस गुफा दे अग्गें इक बड्डा हारा बट्टा चुक्केआ ते गुफा दे अग्गें धरी ओड़ेआ। उन्न बेचारे ने इस करियै धरेआ कि कोई राक्षस बाहर नहीं आई जाए। ते आपूं घरै गी चली गेआ। घर जाइयै उन्नै लोकें गी आखेआ, "भई भ्रा मेरा ते गेआ मरी, ते हुन राजा मी।" बेचारा राजा बनी गेआ। ओह् मरे दा नेईं ऐ, मरे दा नेईं ऐ। जिसलै बाली बाहर आया, दिक्खेआ ते अग्गें बड़ा बड्डा पत्थर धरे दा बूहे च। बाली पत्थर चुक्कियै परे करियै घर आया ते अग्गें ओह् राजा बनियै बेही गेआ। बाली गुस्सा चढ़ियै उन्नै आखेआ कि तूं मिगी मारने लेई, इक राजपाट सांभने लेई तूं मड़ा मेरा भ्रा हा, अग्गें पत्थर धरी आया, आनियै तूं राजा बनी गेआ, तेरा फर्ज बनदा हा मेरी मदद करनी। उन्न बथेरा बेचारे ने आखेआ, "मी भ्रा गलती होई गेई, मिगी ते पता नहीं कि तूं मरे दा, तूं मरे दा।" बाली ने उस सुग्रीव गी मारी कुट्टियै ते घरा कड्ढी ओड़ेआ। ओह्दी घरै आह्ली बी खोई लेई, पत्नी बी खोई लेई। हून उस बाली कोलू डरदा मारा सुग्रीव जेह्ड़ा ऐ, उस ऋष्यमुख पर्वत दे उप्पर रौंह्दा। उस पर्वत उप्पर बाली नहीं आई सकदा। क्यों? उस पर्वत उप्पर बाली गी श्राप हा कि जे तू इत्थे आया ते तेरे 100 टुकड़े होई जान। ओह् डरदा मारा सुग्रीव बाली कोलू बेचारा उत्थे रौंह्दा हा। ते सुग्रीव जेह्ड़ा सूरज दा अवतार ऐ। एह् जिसलै भगवान औंदे ते भगवान कन्नै सारे देवता बी I जंदे भाई, भगवान कन्नै देवता बी I जंदे। एह् जामावंत ब्रह्मा हा, हनुमान शिवजी ही, सुग्रीव सूरज हे, बाली इंद्र हे, एह् सब देवता हे। एह् कोई सधारण मनुक्ख थोड़े हे जां बानर भालू थोड़े हे। रावण ने वरदान ते मंगे दा हा कि मैं मनुक्ख छोड़ियै, बानर भालू छोड़ियै कुसै कोल मेरी मौत गै नहीं होग। उ'नें सोचेआ, "इ'नें केह् बगाड़ना मेरा?" तो उस्सा समें सुग्रीव जेह्ड़ा सूरज दा अवतार ऐ, सूरज गै सुग्रीव बने दा। ते हनुमान जेह्ड़ा ना, एह्दा गुरु ऐ सूरज। हनुमान ने गुरु कुसी बनाए दा? सूरज भगवान। गुरु मंत्र जेह्ड़ा सूरज भगवान कोलू लेआ। जिसलै हनुमान ने अपने गुरु कोलू सारी विद्या पढ़ी, ते हनुमान आखन लगा, "गुरु जी, भी तुसें केह् दक्षिणा देआं?" क्योंकि दक्षिणा बगैरा विद्या पढ़ी दी निष्फल होई जंदी। दक्षिणा जेह्ड़ी ऐ, एह् जग्गे भगवान दी पत्नी ऐ, ते फल जेह्ड़ा ऐ, ओह् दक्षिणा दा ते जग्गे दा पुत्तर ऐ। जिन्ने धोड़ी अस कोई पाठ कराचै, कोई जप कराचै, जिन्ने धोड़ी अस उस ब्राह्मण गी दक्षिणा निं देचै, फल सानूं निं लभदा। ओह् फल उस ब्राह्मण कोल गै रौंह्दा। जजमान दे हत्था बिच फल उसलै औंदा जिसलै अस ब्राह्मण दी तली उप्पर दक्षिणा करने। ते दक्षिणा बगैरा कोई बी पाठ, जप जेह्ड़े होंदे, ओह् निष्फल होई जंदे, उं'दा फल निं लभदा। इस करियै अस दक्षिणा दिंदे। दक्षिणा बगैरा साढ़ा कर्म जेह्ड़ा, ओह् निष्फल होई जंदा। कोई जिसलै अस महामृत्युंजय दा जप कराने आं, रामायण पाठ, गीता पाठ, कोई बी पाठ, भागवत पाठ कराने आं, फिर लास्ट दिन अस ब्राह्मण गी दक्षिणा दिन्ने आं। की दिन्ने आं? ते जेह्ड़ा असें 9 दिन कथा सुनी ऐ, ओह्दा फल सानूं लब्भी जाए। ते जिन्ना धोड़ी दक्षिणा निं देओ, फल ओह् ब्राह्मण कोल गै रौंह्दा। जि'यां अज्ज कथा मुक्कनी ऐ, तुसें मिगी दक्षिणा देनी, इस्सै करियै देनी ऐ कि सानूं कथा दा फल जेह्ड़ा सानूं लब्भे। जे दक्षिणा निं देओ ते ओह् कथा जेह्ड़ी ऐ, ओह् फल जेह्ड़ा ओह् मेरे कोल रौह्ना, थुआड़े कोल निं जाना। इ'यां गै हनुमान जी पिछली मर्यादा चलदी आई ऐ। जि'यां शिव जी ने कथा सुनी ही अगस्त मुनि कोलूं, ते शिव जी ने निं आखेआ, "उमा, इसी दक्षिणा देचै ब्राह्मण।" ते शिव जी कोलूं दक्षिणा केह् मंगी अगस्त मुनि ने? भक्ति मंगी। इ'यां गै हनुमान जी आखा दे कि महाराज जी, में थुआड़े कोलूं विद्या पढ़ी ऐ, सूरज भगवान गुरु ने हनुमान दे, कि में तुसें केह् दक्षिणा देआं? जे में तुसें दक्षिणा निं दिन्ना, ते मेरी पढ़ी दी विद्या निष्फल होई जानी। ते सूरज भगवान दा पुत्तर जेह्ड़ा, ओह् सुग्रीव ऐ। सुग्रीव जेह्ड़ा, सूरज भगवान दा पुत्तर ऐ। ते सुग्रीव गी बाली ने मारी कुट्टियै ते घरा कड्ढी ओड़े दा। इ'यां बेचारा सप्पी सप्पी रौंह्दा हा, बेसहारा, डरदा मारा इ'यां इक प्हाड़ा उप्पर सप्पियै रौंह्दा हा। ते उसलै सूरज भगवान ने आखेआ, "हे हनुमान, जे तू मिगी दक्षिणा देनी ऐ ते दक्षिणा देओ कि मेरा पुत्तर सुग्रीव बाली कोलू डरदा मारा सप्पी सप्पी रवा दा ऐ। मिगी वचन दे कि जब तक सुग्रीव धरती पर रौह्ग, तू ओह्दा मंत्री बनी रौह्गा, सलाहकार बनी रौह्गा, ओह्दी रक्षा करगा।" इस करियै हनुमान जेह्ड़ा, ओह् सुग्रीव दे कन्नै रौंह्दा, सुग्रीव दी रक्षा करदा, सुग्रीव दा मंत्री सलाहकार ऐ, जामावंत भी सलाहकार ऐ। ते सूरज ने अपने पुत्तर दी रक्षा करने लेई हनुमान गी भेजे दा। हनुमान, सुग्रीव ते जामावंत एह् रौंह्दे हे उस पर्वत दे उप्पर, बाली कोलू डरदे मारे। ते भिल्लनी ने आखेआ कि हून तुस उत्थै जाओ, सुग्रीव गी अपना मित्तर बनाओ, ओह् थुआड़ी मदद करग। ते राम लक्ष्मण भिल्लनी गी मुक्ति देइयै, भिल्लनी गी मोक्ष देइयै, भिल्लनी गी तारियै ते चली पे सुग्रीव गी तारने वास्तै। भगवान दा अवतार गै लोकें गी तारने वास्तै होए दा, जेह्ड़े दीन दुखी बेसहारा लोक न, उं'दे भले वास्तै होए दा। जिसलै राम लक्ष्मण गे सुग्रीव गी मिलने वास्तै, ते प्हाड़ा उप्पर सुग्रीव ते हनुमान ते जामावंत बैठे दे हे। उं'दी नजर पेई गेई कि दो राजकुमार आवा दे न। सुग्रीव डरी गेआ बेचारा। सुग्रीव डरी गेआ, आखन लगा, "इ'यां सेही होंदा जि'यां बाली ने कोई बंदे भेजी ओड़े मिगी मारने वास्तै।" हनुमान, जा पता कर हां भला कोई बाली दे बंदे ते नहीं है मिगी मारना आवा दे। तो हनुमान ने बेस बटाया, ब्राह्मण दा बेस बनाया हनुमान ने। ब्राह्मण दा बेस बनाया ते राम लक्ष्मण जिसलै आवा दे हे, ब्राह्मण बनियै ते राम लक्ष्मण दे अग्गें हनुमान खड़ोई गे। ते राम ने प्रणाम कीती, भई ब्राह्मण ऐ। हनुमान ने भी प्रणाम कीती। हनुमान ने पुच्छेआ, "महाराज जी, तुस कौन हो?" ते राम जी ने अपना परिचय दस्सेआ कि मैं दशरथ नंदन रघुनंदन श्री राम, एह् मेरा निक्का भ्राऽ लक्ष्मण, मी अपनी माता कैकेयी दे आज्ञा कन्नै, अपने पिता दशरथ दी आज्ञा कन्नै 14 साल में बनवास कट्टा दा, अपने पिता दी आज्ञा दा पालन करा दा। तो हनुमान दा ते जन्म गै राम दी सेवा लेई होया। जिसलै उन्नै आखेआ कि मैं दशरथ रघुनंदन श्री राम, दशरथ नंदन अयोध्या दा राजकुमार राम लक्ष्मण, ते हनुमान ने आखेआ कि तू राजकुमार नहीं। हनुमान पैह्ली बारी पहचानी, आखदा, "तू राजकुमार नहीं, ना तू दशरथ दा पुत्तर, ना तू राजकुमार है, तू ते साक्षात भगवान धरती पर आया। तू ते साढ़े जे गरीबें दा भला करने लेई, दुखियें दा भला करने लेई, बेसहारें गी सहारा देने लेई ते प्रभु तेरा अवतार होए दा ऐ। मैं तुगी पहचानी आं। सच दस्स कि तू भगवान है कि नहीं है?" हनुमान आखा दा। ते राम आखा दा, "चल, मी ते सच दस्सङ, पर तू मी सच दस्स, तू ब्राह्मण ऐ, तू ब्राह्मण ऐ, पैह्ले तू दस्स कि तू कौन आ? तू एह् कैह्ली ब्राह्मण दा वेश बनाइयै फिरा दा? तू दस्स कौन आ? पैह्ले तू अपने आप गी दस्स ते फिर मी दस्सना।" जिसलै दौनें इक दूए गी आखेआ, हनुमान राम गी पहचानी गेआ, राम हनुमान गी पहचानी गेआ। दौनें गी पता, दौनें दा इक दूए दा संबंध पराना हा। हनुमान दा ते जन्म गै राम दी सेवा लेई होए दा। उन्नै आखेआ, "तुम्मी अपने आप गी कैह्ली खट्टा दा? तुम्मी ब्राह्मण है नहीं। जे मी राजकुमार आं, मी ते तुम्मी ब्राह्मण है नहीं। तू कौन आ?" ते उस मौके हनुमान प्रकट होइयै, "जय श्री राम, जय श्री राम" करियै हनुमान प्रकट होइयै। उन्नै आखेआ, "प्रभु, मैं थुआड़ा दास, थुआड़ा सेवक, केसरी नंदन, अंजना नंदन हनुमान जी, थुआड़ा सेवक। प्रभु, मेरा ते अवतार गै थुआड़ी सेवा लेई होए दा ऐ। मेरी मां ने मिगी जिसलै जन्म दित्ता हा ते एह् गल्ल आखी ही, 'पुत्तर, तेरा जन्म राम दी सेवा लेई होए दा ऐ, तेरे होंदे राम गी कोई परेशानी नहीं होनी चाहिदी।' मेरी मां ने आखेआ हा कि हनुमान, तेरे होंदे जे राम दुखी होई जाए ते समझी लैना कि तू मेरे कोख चू जन्म नहीं लेदा। प्रभु, दस्सो मेरे लेई केह् आज्ञा ऐ। जे मेरे होंदे राम परेशान होए ते फिर हनुमान भी कैह्दा?" राम ने आखेआ, "हनुमान, मेरी पत्नी सीता गी रावण लेई गेदा।" उन्नै आखेआ, "प्रभु, थुआड़ी पत्नी रावण लेई गेदा ऐ ते सुग्रीव दी पत्नी बाली लेई गेदा ऐ। दौनें दा दुख बराबर ऐ, दौनें दा दुख बराबर ऐ। इस करियै पैह्ले तुस दो जने आपूं बिच्चें मित्तर बनो ते फिर अग्गें कम्म चलदा। दौनें दा मसला हल होई जाना, क्योंकि दुख ओह्दा बी बराबर ऐ ते दुख थुआड़ा बी बराबर ऐ।" इस करियै प्रभु, तुस ते दुखियें दे स्हारा ओ, बेसहारें दे स्हारा ओ। दुख कट भगतां दे, ओए बंड खुशियां खेड़े। अरदास दातेआ चरणां विच तेरे, अरदास दातेआ चरणां विच तेरे। पट भगतां दे, बंड खुशियां खेड़े। पट भगतां दे, बंड खुशियां खेड़े। अरदास दातेआ चरणां विच तेरे। अरदास दातेआ चरणां विच तेरे। जय हो। श्री राम जी। जेह्ड़े नाम तेरे तों नफरत ना करदे। जेह्ड़े नाम तेरे तों नफरत ना करदे। उन्हां ते दातेआ तूं रहमत कर दे। उन्हां ते दातेआ तूं रहमत कर दे। भगत आए न दुआरे, गुण गांदे न तेरे। भगत आए न दुआरे, गुण गांदे न तेरे। अरदास दातेआ चरणां विच तेरे। अरदास दातेआ चरणां विच तेरे। दुख पट भगतां दे, बंड खुशियां खेड़े। पट भगतां दे, बंड खुशियां खेड़े। अरदास दातेआ चरणां विच तेरे। अरदास दातेआ चरणां विच तेरे। जय हो। जेह्ड़े नाम तेरे तों वारे नहीं जांदे। जेह्ड़े नाम तेरे तों वारे नहीं जांदे। उन्हां ते दातेआ कदे दुख नहीं आंदे। उन्हां ते दातेआ कदे दुख नहीं आंदे। भगत आए न दुआरे, बैठे चार चफेरे। भगत आए न दुआरे, बैठे चार चफेरे। अरदास दातेआ चरणां विच तेरे। अरदास दातेआ चरणां विच तेरे। दुख पट भगतां दे, बंड खुशियां खेड़े। पट भगतां दे, बंड खुशियां खेड़े। अरदास दातेआ चरणां विच तेरे। अरदास दातेआ चरणां विच तेरे। हरि बोल, हरि बोल, जय हो श्री राधे। उजड़े बागां दा मेरा सतगुर माली। उजड़े बागां दा मेरा सतगुर माली। ते दर तेरे आए टोरे ना खाली। तेरे आए टोरे ना खाली। मैं भुल्लनहारा, तुसीं बख्शनहारे। मैं भुल्लनहारा, तुसीं बख्शनहारे। हर दास दातिया चरणां विच तेरे। हर दास दातिया चरणां विच तेरे। दुख कट भगतां दे, बंड खुशियां खेड़े। कट भगतां दे, बंड खुशियां खेड़े। हर दास दातिया चरणां विच तेरे। हर दास दातिया चरणां विच तेरे। जय हो। श्री राधे, हरि बोल। हनुमान जी राम गी पहचानिए, राम हनुमान जी गी पहचानिए। राम जी ने आखेआ, "सना हनुमान, हुन अगला केह् कार्यक्रम ऐ?" हनुमान ने आखेआ, "प्रभु, मिगी पता ऐ कि थुआड़ा जेह्ड़ा अवतार होए दा गरीबें लोकें वास्तै, बेसहारे दुखियें लोकें वास्तै। प्रभु, इस पर्वत दे उप्पर सुग्रीव रौंह्दा ऐ, बेचारा छप्पी छप्पियै रौंह्दा ऐ, डरदा मारा। जे ओह् बाहर औंदा ऐ ते बाली मारी ओड़दा उसी। ओह्दी जनानी बी खोई लेदी ऐ ते बेचारा छप्पी छप्पियै रौंह्दा इत्थै। भगवान, पैह्ले उस गरीबा दा दुख दूर करना चाहिदा, पैह्ले उसी गले लाओ, उसी सहारा देओ बेचारे।" अच्छा, राम ने आखेआ, "ओह् कु'न कीता?" उ'न्न आखेआ, "उसदे सक्के भ्राऽ बाली ने पत्नी खोई लेई, उसी मारेआ बेचारे गी, शरीफ बंदा, भला मानस बंदा।" ते प्रभु, बाली दे विच ऐसी शक्ति ऐ, ऐसी शक्ति ऐ, जेह्दे कन्नै लड़न जंदा, जिसलै ओह्दे सामने जंदा ते ओह्दी अति शक्ति बाली दे विच आई जंदी। उस बाली गी ते कोई मारी नहीं सकदा भगवान थुआड़े बगैरा। उ'न्न आखेआ, "चल फिर मिगी लेई चल।" उस्सै मौके हनुमान जी ने, प्हाड़ी बड़ी उच्ची ही, राम आखन लगे, "फिर प्हाड़ी चढ़ने पौनी।" उन्नै आखेआ, "प्रभु, हनुमान दे होंदे कैह्ली चढ़ने पौनी? हनुमान दा अवतार कैह्दे लेई होए दा ऐ? बेही जाओ प्रभु मेरे कनाड़े।" इस मूंढे उप्पर राम गी बठाई लेआ, इस मूंढे उप्पर लक्ष्मण गी बठाई लेआ। जय श्री राम। बड़ा विराट रूप करी लेआ हनुमान। प्रभु, अज्ज दे बाद च हनुमान दे होंदे राम गी चिंता करने दी जरूरत नहीं। हनुमान दा जन्म गै राम दी सेवा लेई ऐ। उस्सा समें सुग्रीव कोल लेई गे हनुमान। सुग्रीव कन्नै पैह्ले हनुमान ने राम दी मित्रता कराई, मित्र बनाया। राम ने सुग्रीव गी मित्र बनाया। सुग्रीव भी मिली गेआ मित्र। सुग्रीव ने आखेआ, "प्रभु, पैह्ले मेरा कारज करो, मेरा दुख दूर करो, ते फिर मी थुआड़ा तन मन धन कन्नै थुआड़ा साथ देग। पैह्ले मेरी चिंता दूर करो।" उन्नै आखेआ, "केह् चिंता ऐ तेरी?" "मेरी चिंता बाली, ओह् मिगी मारदा ऐ और मी ओह्दे कोल सप्पी सप्पी रौह्ना।" भगवान ने आखेआ, "सुग्रीव, जा, राम दे होंदे तुगी डरने दी लोड़ निं ऐ। कल जा, बाली गी ललकार जाइयै, बाली गी आख, आ मेरे कन्नै युद्ध करने वास्तै।" उन्नै आखेआ, "प्रभु, मरोआगे ओ, में निं जाना। बाली कन्नै लड़ना कोई इ'यां गल्ल ऐ? बाली ने ते रावण गी चुत्थ दित्ती दी। प्रभु, में तां जाना, पैह्ले में परीक्षा करङ कि तुस बाली गी मारी भी सकदे ओ कि नेईं।" भगवान ने आखेआ, "बोल, केह् परीक्षा लैनी ऐ?" उन्नै आखेआ, "प्रभु, एह् ताड़ दे बन न, एह् बूह्टे न, जेह्ड़ा इक बाण कन्नै सारे बूह्टे खत्म करी ओड़े, ओह् बाली गी मारी सकदा। पैह्ले परीक्षा देओ।" भगवान ने जि'यां तीर चलाया, ताड़ दे सारे बूह्टे जेह्ड़े गिड़गिड़ करदे ख'ल्ल आई गे। उसलै सुग्रीव आखन लगा, "वाह प्रभु वाह, हून तुस बाली गी मारी सकदे।" दूए दिन सुग्रीव चली गेआ लड़न, जाई बाली गी ललकारेआ। जिसलै बाली गी ललकारेआ ते बाली आखन लगा, "कु'न ऐ?" आखन लगे, "सुग्रीव।" आखन लगा, "सुग्रीव नहीं आई सकदा, सुग्रीव दे पिच्छे कुसै दा हत्थ ऐ।" बाली जिसलै लड़न जान लगा, उस्सै मौके बाली दी पत्नी तारा ने एह् गल्ल आखी, "महाराज जी, मत जाएओ लड़न, सगन खराब ऐ।" की के सुग्रीव कदें थुआड़े कन्नै लड़न नहीं आई सकदा, सुग्रीव दे पिच्छे भगवान दा हत्थ ही। इस मौके लड़न जागे ते नुकसान होना ही। पर बाली नहीं मुड़ेआ, चली पेआ बाली ललकारियै। दमने दा युद्ध होया, बड़ा युद्ध होया, जियां दो हाथी भिड़ा दे होंदे। हून दौनें दी शकल इक जैसी, पनछोंदे है नहीं सक्के भ्राऽ। हून राम गी पता नहीं लग्गा दा कि इं'दे च बाली केह्ड़ा ते सुग्रीव केह्ड़ा। राम मारे कुसी? राम ने सोचेआ, ऐसा नहीं होवे जे मी मारेआ ते कुतै सुग्रीव गै नहीं मरी जाए। बाली ने मारी मारी पासे भन्नी ओड़े सुग्रीव दे। महां कुतै सूरज ढलेआ ते खलासी होई। ओह् जेह्ड़े युद्ध होंदे हे ना, ओह् धर्म युद्ध होंदे हे। जिन्ना चिर सूरज होंदा हा, इन्ना चिर लड़ना, सूरज गरूब होई जाए ते लड़ाई बंद। पर सुग्रीव ने शुक्र कीता कुतै सूरज ढलेआ। पासे भन्नी ओड़े बाली ने मारी मारी, उन्नै आखेआ, "दोबारा नहीं आया।" सुग्रीव गेआ, आखन लगा, "प्रभु, कोई गल्ल कराई ओड़ी जेह्ड़ी नहीं करनी, कन्नै होइयै मरवाया ही।" भगवान ने आखेआ, भगवान ने इ'यां बाली दे उप्पर हत्थ फेरेआ, पूरा शरीर इ'यां तंदरुस्त होई गेआ। भगवान ने आखेआ, "मैं केह् मारा कि तुस दोए भ्राऽ इक्को नेह्, मेरे कोल पनछोए नहीं कि इं'दे च बाली केह्ड़ा ते सुग्रीव केह्ड़ा ऐ। अज्ज फिर तू लड़न जा, प्रभु दिक्खी लैओ, अज्ज जे होया ते अज्ज उ'न्न मिगी मारी ओड़ना।" भगवान ने अपने गला दी माला खोह्ली, हार खोह्लेआ ते सुग्रीव दे गला च पाया। भगवान ने ओह्दे गला च हार पाया, उन्नै आखेआ, "हार निं खोह्लेआं, मिगी पता लग्गी गेआ कि इस हारा आह्ला सुग्रीव ऐ।" हार पाया गला च, चली पेआ सुग्रीव फिर लड़न बाली कन्नै। जिसलै बड़ा भयंकर युद्ध होया सुग्रीव बाली दा, ते बाली आखदा, "सुग्रीव, कल चुत्थ खाइयै ते फिर आई गेआ, तुगी शर्म निं ऐ?" सुग्रीव, पत्नी बथेरी आखा दी बाली दी, "नेईं जाएओ लड़न, थुआड़ी मौत ही थुआड़े सिरा पर बैठी।" सुग्रीव कन्नै भगवान ही आई गेदा। आखा दा, "में निं कुसै भगवान गी जानदा।" जोर है भाई, जोर आह्ला बंदा भाई। ते अभिमान गै बंदे गी मारदा। उस दिन फिर भगवान ने इक पेड़ दे ओह्ले होइयै ते बाली मारेआ, तीर मारेआ, बाली दे छाती गी जाई लग्गा। बाली लहू लुहान होइयै ते धरती दे उप्पर डिग्गी। जिसलै बाली गी मारेआ ना, धरती पर डिग्गी पेआ, ते सामने राम आए। बाली जिसलै मरा दा हा, लहू लुहान धरती पर पेदा हा, उस्सै मौके बाली भगवान गी सामने दिक्खियै केह् आखदा, "प्रभु, इक गल्ल दस्सो, मी थुआड़ा कदुआं दा दुश्मन ते सुग्रीव कदुआं दा थुआड़ा मित्र? अस दोए सक्के भ्राऽ हा, अस लड़चे, मरचे, जो मर्जी करचे, साढ़ी भ्राऽ भ्राऽ दी गल्ल हा, असें लड़ना बी, मरना बी, लेकिन प्रभु, तुसें मिगी की मारेआ? तुस ते भगवान ओ, तुस ते सारें लेई बराबर ओ। मी कदुआं दा बैरी ते सुग्रीव कदुआं दा मित्र?" केह् आखदा बाली, तीर छाती च लग्गे दा, लहू लुहान धरती पर पेदा, गिड़गिड़ा दा, ते बाली दे सामने भगवान खड़ोते दा। बाली केह् आखदा, "मैं बैरी सगरीव प्यारा, ते कारण कवन नाथ मोहे मारा।" श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। आखदे बाली पुछदा, एह् साढ़े मणि महेश दी कमेटी दे प्रधान साढ़े पप्पी जी, समाज सेवक और शिव जी दे भगत, शंकर बाबा दे भगत। अज्ज भी सीताराम जी दा आशीर्वाद प्राप्त करना ऐ। उंदे कन्नै साढ़े पपीने दे सरपंच काला जी, एह् सारे गै सज्जन समाज सेवक न, भगवान दे चरणें च अपनी हाजरी देना ऐ। प्रभु श्री सीताराम, राम कथा चला दी। तो मैं सना दा हा, उस्सै समें बाली पुछदा, "प्रभु, तीर लग्गे दा, डिग्गे दा, लहू लुहान पेदा।" ते राम गी पुछदा, "प्रभु, अस दोए सक्के भ्राऽ हा, प्रभु, साढ़े भ्राऽ भ्राऽ दे बिच तुस की बिच आए? भ्राऽ भ्राऽ लड़दे बी, कट्ठे बी होंदे। मी कदुआं दा बैरी ते मेरा भ्राऽ कदुआं दा सक्का होई गेआ थुआड़ा? तुस ते रब्ब हा, क्योंकि मिगी बगैर रब्ब दे कोई मारी गै नहीं सकदा।" बाली आखा दा, "मिगी पता ऐ कि तुस भगवान ओ, तुस ना कोई दशरथ नंदन ओ, ना कोई रघु नंदन ओ, तुस साक्षात परमात्मा धरती पर आए हो। पर प्रभु, थुआड़े लेई ते सब बराबर, तुसें मिगी कैह्ली मारेआ?" केह् आखा दा? मैं बैरी सगरीव प्यारा। रामायण दी हर इक चौपाई मंत्र है महाराज, हर इक चौपाई मंत्र है। मैं बैरी सगरीव प्यारा, ते कारण कवन नाथ मोहे मारा। हे प्रभु, बाली दी अक्खियें चों अत्थरू, तीर लग्गे दा ऐ छाती दे बिच, डिग्गी पेदा ऐ, लहू बगा दा ऐ, अक्खियें चों अत्थरू न। हत्थ जोड़ियै भगवान गी आखा दा, "प्रभु, मैं कदुआं दा थुआड़ा बैरी ही ते सुग्रीव कदुआं दा थुआड़ा सज्जन होई गेआ? अस सक्के भ्रा, भ्रा भ्रा लड़दे बी है, पर प्रभु, तुसें मिगी की मारेआ? कारण कवन नाथ मोहे मारा। केह् कारण ऐ प्रभु तुसें मिगी मारने दा? मिगी की मारेआ तुसें, चोरी मारेआ भगवान? दस्सो मिगी की मारेआ, जवाब देओ।" ते भगवान केह् आखदे, "बाली, तुगी मैं की मारेआ? सुन, की मारेआ।" भगवान आखदे, "बाली, तुगी मैं इस करियै मारेआ कि तेरे च इक अवगुण बड़ा बड्डा।" उन्नै आखेआ, "केह् अवगुण?" भगवान ने आखेआ, "निक्का भ्रा जेह्ड़ा होंदा ना, पुत्तरे दे बराबर होंदा, ते तू निक्के भ्रा दी पत्नी खोही लेई। जेह्ड़ी निक्के भ्रा दी घर आह्ली होंदी, ओह् नूंह् दे बराबर होंदी, धी दे बराबर होंदी। एह् अवगुण ऐ जेह्दे कन्नै तुगी मारेआ।" केह् आखा दा भगवान? भगवान दिक्खो अग्गें केह् बोलदे न। बाली पुछदा, "कारण कवन नाथ मोहे मारा?" की मारेआ तुसें प्रभु? ते भगवान आखदे, "अनुज भ्रात भगनी सुत नारी, ते जे सब हैं दंड के अधिकारी।" श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। भगवान आखदे, "बाली, इस करियै तुगी मारेआ, अनुज भ्रात भगनी सुत नारी, जे सब हैं दंड के अधिकारी।" बाली, अनुज निक्का भ्रा, अनुज होंदा निक्का भ्रा। एह् सुग्रीव तेरा निक्का भ्रा, एह्दी घर आह्ली खोही लेई दी तू। निक्के भ्रा दी पत्नी ते धी दे बराबर होंदी। हे बाली, तेरी तरह मैं हर कुसै गी मारना, जेह्ड़ा अनुज भ्रात भगनी सुत नारी, जेह्ड़ा बंदा निक्के भ्रा दी पत्नी गी बुरी नजर कन्नै दिखदा। अनुज भ्रात भगनी, भगनी भैन, जेह्ड़ा भैन गी बुरी नजर कन्नै दिखदा। भगनी सुत, सुत बेटी, जेह्ड़ा बेटी गी बुरी नजर कन्नै दिखदा। नूंह् बी बेटी दे बराबर होंदी। जेह्ड़ा नूंह् गी, बेटी गी, भैन गी और निक्के भ्रा दी पत्नी गी बुरी नजर कन्नै दिखदा ऐ, हे बाली, तेरी तरह मैं उसी मारना। तू निक्के भ्रा दी पत्नी खोही लेई। अनुज भ्रात भगनी सुत नारी, जे सब हैं दंड के अधिकारी। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। उस समें बाली हस्सेआ, मरा दा हा उसलै, थोड़े साह् रेही गेदे, हत्थ जोड़े दे प्रभु सामने भगवान खड़ोते दे, हत्थ जोड़े दे, अक्खियें च अत्थरू बगा दे। अंतिम श्वास आखा दा, "प्रभु, खरा कीता तुसें मिगी मारी, खरा कीता, क्योंकि थुआड़ा अवतार गै पापियें गी मारने वास्ते होए दा होंदा। प्रभु, मैं पापी ही, मैं भैड़ा नहीं प्रभु, मैं नहीं बुरा, मिगी बुरा रावण ने बनाया, क्योंकि मैं भैड़ा नहीं ऐ, मिगी भैड़ा कुसंगत ने बनाया। प्रभु, मैं ते बड़ा भला मानस शरीफ, जे सुग्रीव थुआड़ा बनी सकदा ते मैं भी थुआड़ा गै बनना हा, पर प्रभु, में रावण दी संगत कीती, मेरे भ्रा ने हनुमान दी संगत कीती ते ओह् थुआड़ा बनी गेआ। हनुमान थुआड़ा भगत ऐ। मेरे निक्के भ्रा ने हनुमान दी संगत कीती ते ओह् थुआड़ा बनी गेआ। में पापी रावण दी संगत कीती ते अज्ज तुसें मिगी तां पापी समझियै मारेआ। मी भैड़ा नहीं, मिगी रावण ने भैड़ा बनाया, क्योंकि में रावण दी संगत करदा हा। तां लोक आखदे, परमात्मा नरक देई ओड़ेआ, पर कुसंगत नहीं देआ। नरक देई ओड़ेआ, भैड़े बंदे दा संग नहीं देआ। भैड़े बंदे दी संगत बंदे गी केई जन्म नरक च रखदी। प्रभु, मी भैड़ा नहीं, मिगी रावण ने भैड़ा बनाया, क्योंकि रावण दे घर में औंदा जंदा हा, खान पीन लेई पेदा हा, ते मेरा भ्रा हनुमान दी संगत करदा हा, थुआड़ा भगत। बंदे ने भगतें दी संगत करनी चाहिदी, बल्कि पापियें दी संगत नहीं करनी चाहिदी। में पापियें दी संगत कीती ते अज्ज मिगी तुस ब्याध दी तरह मारा दे ओ। पर फिर भी प्रभु, मी घाटे च नहीं ऐ। बाली आखदा, प्रभु, मी घाटे च नहीं ऐ। राम ने पुच्छेआ कि, उन्नै आखेआ, प्रभु, बड़े बड़े ऋषि मुनि तप करी करी, जप करी करी हजारां साल मरी जंदे, थुआड़े दर्शन नहीं होंदे, पर मी किन्ना कर्मे आह्ला जेह्ड़ा मरदे होई अक्खियें दे सामने परमात्मा गी दिक्खा दा। बस भगवान, हून 2 मिंट मेरी अक्खियें दे सामने र'वो कि मैं अपने प्राण छोड़ी देआं, अग्गे पिच्छे नहीं होयो। केह् आखदा बाली, सुनो। बाली केह् आखदा? जन्म जन्म मुनि जतन करां मैं, ते अंत राम फिर आवत नाही। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। केह् आखा दा बाली? आखा दा, प्रभु, जन्म जन्म मुनि जतन करामी, अंत राम फिर आवत नाही। बड़े जन्म लग्गी जंदे प्रभु थुआड़े दर्शन करने गी, इक जन्म नहीं, हजारां जन्म तप करो ते तुस लभदे हो। पर मी किन्ना भाग्य आह्ला जेह्ड़ा मरदे होई अपने सामने मेरे भगवान गी दिक्खा दा, रब गी दिक्खा दा। बस प्रभु, हून मिगी प्राण छोड़ी लैने। दिखदे दिखदे बाली ने दो गल्लां कीतियां, अक्खियें च अत्थरू। दिखदे दिखदे प्रभु दे चरणें च अपना सिर रखी अपने प्राण छोड़ी दित्ते। पर मरदे होई बाली ने इक गल्ल आखी, प्रभु, इक कम्म करियै जाएओ, मिगी मरने दा कोई दुख नहीं ऐ, मरना ते हर कुसै ने ऐ, पर प्रभु, इक कम्म करेओ, मेरा बच्चा अंगद, मेरा पुत्तर ऐ अंगद, होई सकदा सुग्रीव बदला लै, क्योंकि मैं सुग्रीव गी बड़ा सताए दा ऐ, मैं सुग्रीव गी बड़ा मारे दा ऐ। प्रभु, पुत्तर दी ऐसी ममता होंदी ऐ कि पुत्तर प्यो दी आत्मा होंदी ऐ। प्रभु, मेरा ख्याल अपने पुत्तर दे विच ऐ। हर पिता दा ख्याल अपने पुत्तर दे विच होंदा ऐ, क्योंकि पुत्तर प्यो दी आत्मा होंदी ऐ। पुत्तर चाहे मां प्यो गी बुलाए चाहे नहीं बुलाए, फिर भी मां प्यो दे अंदर कदें नहीं औंदा कि मेरा पुत्तर माड़ा ऐ। फिर माता पिता इ'यै गल्ल आखदे, मेरे पुत्तरा दा ख्याल रक्खे। फिर भगवान दे द्वारे जागन, इ'यै आखन, भगवान, मेरे बच्चे दा ख्याल रक्खेओ, मेरे पुत्तर दा ख्याल रक्खेओ। बाली रोआ दा ऐ, मरदे मरदे आखा दा, प्रभु, मैं सुग्रीव गी बड़ा मारे दा ऐ, बड़ा सताए दा ऐ, होई सकेआ सुग्रीव मेरे बच्चे गी मारे, होई सकदा मेरे पुत्तर गी सताए, होई सकेआ मेरा बदला मेरे पुत्तरा कन्नै लैए। प्रभु, मेरी लास्ट अरदास ऐ, मेरी लास्ट बेनती ऐ। उस्सा मौके बाली ने अपने पुत्तर अंगद दी बांह फड़ी, मरदे मरदे राम गी फड़ाई ओड़ी। प्रभु, मेरा पुत्तर अज्ज तुसें सौंपियै जा दा। मेरे पुत्रा दा ख्याल रखेओ भगवान, क्योंकि हर पिता दी आत्मा पुत्र दे विच होंदी है। पुत्र दा मोह गै ऐसा होंदा। हर पिता चाहता है कि मेरा अंतिम श्वास जेह्ड़ा ओह् पुत्र दे सामने निकले। प्रभु, एह् मेरा बच्चा है, एह्दा ख्याल रखेओ प्रभु। अज्ज दे बाद प्रभु तुस गै एह्दे पिता हो, तुस गै एह्दे माता पिता हो, मेरे बच्चे दा ख्याल रखेओ प्रभु। मैं अपना पुत्र तुसें सौंपियै जा। बाली किन्ना स्याना हा, अपना पुत्र राम गी सौंपी गेआ, भगवान गी सौंपी गेआ। असें भी भगवान अग्गें फरियाद करनी चाहिदी है, भगवान साढ़े पुत्रा दा ख्याल रखेओ, साढ़े बच्चे दा ख्याल रखेओ भगवान। जिस दे बच्चे सुखी न, उस मां प्यो दा जीवन सुखी है। जिस दे बच्चे सुखी नहीं, उस मां प्यो दा जींदे गै जीवन नरक है। मोए दे क्यों ना, जींदे नरक। राम दे हत्था च मरदे मरदे फड़ाई है बाली, "एह् मेरा पुत्र तुसें गी सौंपियै जा ना।" राम ने आख्या, "बाली, होई सकदा तेरा ख्याल पुत्रा दे विच है, ते तू वापस नहीं कुतै आई जाए, मेरे दर्शन करियै वापस आई जा, ते कौन तुगी आखग?" उस मौके बाली ने एह् गल्ल आखी राम ने, उन्नै आखेआ, "जा बाली, तेरे सामने मैं तेरे पुत्रा गी युवराज बनाइयै जांग। सुग्रीव दे बाद अगर राजा बनग ते तेरा पुत्र बनग, सुग्रीव दा पुत्र नहीं बनग, तेरा पुत्र राज करग, युवराज तेरा पुत्र हो।" जिसलै इन्नी गल्ल राम ने आखी, बाली ने आखेआ, "प्रभु, सच तू भगवान, सच तू भगवान। कोई चीज ऐसी नहीं भगवान जेह्ड़ी तेरे कोलों नहीं थ्होई सकदी। प्रभु, अज्ज मैं खुशी कन्नै मरां, मिगी मरने दा कोई गम नहीं, क्योंकि इक पुत्र दा फिक्र है, इक पुत्र दी चिंता हा। अज्ज प्रभु, ओह् पुत्र तुसें राजा बनाई ओड़ेआ।" दिखदे दिखदे बाली उत्थे गै शरीर शांत करी गेआ, प्रभु दे चरणें दे विच मरेआ बाली। जिसलै प्रभु दे चरणें च बाली मरेआ ना, ते उसदी पत्नी तारा रोंदी रोंदी, पिटदी पिटदी आई। अपने पति दी लाश गोदी च पाइयै रोआ दी ऐ राम दे अग्गें बेहियै, "राम, तुसें मेरा पति मारी ओड़ेआ, मैं विधवा होई गेई।" बड़ी रोआ दी, बड़ी रोआ दी। राम दिक्खा दे मजे कन्नै, राम बड़े मजे कन्नै दिक्खा दे। तारा आखा दी, "प्रभु, मेरा पति मरी गेआ ते तुस हस्सा दे?" भगवान ने आखेआ, "तेरा पति कर्मे आह्ला ऐ, जेह्ड़ा मेरे हत्थें मरेआ, सिद्धा बैकुंठ गी गेआ। जे कुतै इ'यां मरदा ते खरे नरका गी जंदा। मरना ते हर कुसै ने ऐ, पर तारा, मिगी एह् गल्ल दस्स कि राम दे हत्थें मरने कन्नै तू की रोआ दी? कुसी रोआ दी तू?" आखा दी, "महाराज, अपने पति गी।" उन्नै आखेआ, "तारा, जे तू अपने पति दे शरीर गी रोआ दी ऐ ते तेरी गोदी बिच पेदा, ते जे तू पति दी आत्मा गी रोआ दी ऐ ते आत्मा ते मरदी गै नहीं ऐ, फिर तू कुसी रोआ दी? तुगी ते रोने दा बी नहीं पता ऐ, कुसी ऐ रोआ दी तू?" दिक्खो, राम ने किन्ना सोहना ज्ञान दित्ता। आखा दी, "जे तू अपने पति दा शरीर गी रोआ दी ऐ ते तेरी गोदी च पेदा ऐ, ते जे तू पति दी आत्मा गी रोआ दी ऐ ते आत्मा ते मरदी गै नहीं, आत्मा ते अमर ऐ, तू कुसी रोआ दी?" जिसलै एह् ज्ञान राम ने दित्ता ते बाली दी पत्नी तारा आखने, "धन्य हो प्रभु, धन्य हो, मेरी अक्खां खोली ओड़ियां तुसें, अक्खां खोली ओड़ियां।" फिर बंदा रोंदा कुसी ऐ? रोंदा अपने कम्में काजें गी, रोंदा अपने स्वार्थ गी। उसी कोई नहीं रोआ दा होंदा जेह्ड़ा चली जंदा। रोंदा बंदा अपने कम्म रुकी जंदे, उसी कौन रोआ दा? आत्मा ते मरदी नहीं ते शरीर ते तेरी गोदी च। राम ने ज्ञान देई ओड़ेआ महाराज भगवान। सुग्रीव गी राजा बनाया। बानरें भालुएं दा राजा जेह्ड़ा, ओह् सुग्रीव बनी। सुग्रीव दे सिरा पर भगवान ने मुकुट रक्खेआ। जा सुग्रीव, मड़ा तू सप्पी सप्पियै टैम कढदा हा, दुक्खें दा मारे दा हा, तुगी कु'न पुछदा हा? वाह प्रभु वाह। जामावंत ने आखेआ, प्रभु, जेह्दा कोई स्हारा नेईं, उसी तुसें बादशाह बनाई ओड़ेआ। बादशाह बनाई ओड़ेआ भगवान, तूं ते रातों रात कुसै गी बादशाह बनाई ओड़ना, ते रातों रात कुसै गी उप्परा सुट्टियै ख'ल्ल ढाई ओड़ना। उस्सै मौके भगवान ने आखेआ, सुग्रीव, तेरा कम्म गेआ होई, तुगी राजा बी बनाई ओड़ेआ ते जित्थै तुगी डर हा, बाली बी मारी ओड़ेआ। हून चेता रक्खेआं, मित्तर बने दा तूं, मित्तर कन्नै कदें धोखा नेईं करना चाहिदा। हून मेरा कम्म बाकी रेही गेदा ई, तेरा ते में करी ओड़ेआ, पर मेरा कम्म ऐ, मेरी पत्नी सीता गी रावण लेई गेदा ऐ, हून मेरा बी तुगी थोह्ड़ा जेहा सैह्योग करना पौना। तो दिक्खी लैएओ, भगवान गी पता हा कि जीव ऐ, जीव गी चार दिन सुख लब्भन ना ते बंदा भुल्ली जंदा सब कुछ, अपने पिछले दिन भुल्ली जंदा ऐ। कोई कोई बंदा ऐ जेह्ड़ा सुक्खें बिच पिछले दिन चेता रखदा ऐ। ते पिच्छे खरे टुकड़ा बी लभदा हा, सानू नेईं लभदा। ते केइयें गी सुख औंदे ते फट भुल्ली जंदे। भगवान ने आखेआ, जीव दी एह् परानी आदत ऐ, दिक्खेआ हून तू राजा बनी गेआ ई, चेता रक्खेआं मिगी, भुल्ली निं जायां। सुग्रीव आखदा, नेईं प्रभु, तुसें थोड़े भुल्ली। उन्नै आखेआ, नेईं, बड़े बड़े भुल्ली गे, बड़े बड़े भुल्ली जंदे न, चार दिन सुख औंदे ते। भगवान ने लक्ष्मण गी आखेआ, लक्ष्मण तू जा, इसी राजपाट देई आ। जामावंत हनुमान गी कन्नै भेजेआ, पर जा, हून बरसांत लगी पेई ऐ, 3 म्हीने में इत्थै गुफा दे बिच बास करना, ओह्दे बाद च फिर जिसलै बरसांत मुकदी ऐ ते फिर मेरा कम्म शुरू करी देओ। सीता दी खोज करनी ऐ, सीता कुत्थै ऐ? में ते कुसै नगर च जाई निं सकदा, कुसै बस्ती च जाई निं सकदा, कुसै दे घर निं जाई सकदा, क्योंकि मिगी बनवास मिले दा ऐ। 14 साल ना में कुसै ग्रां च, कुसै बस्ती च निं जाई सकदा। लक्ष्मण गी भेजेआ, सुग्रीव गी राजा बनाया, 3 म्हीने दा टैम दित्ता ते 3 म्हीने जा तू घर होई जा ते फिर आई जायां। महाराज जी, 3 म्हीने केह्, 6 म्हीने बीती गे, सुग्रीव गी चेता गै भुल्ली गे। सुग्रीव गी चेता गै निं रेहा कि में कोई राम दा बी कम्म करना, कोई वायदा बी कीते दा ऐ। सुग्रीव केह् ऐ, अस बी चेता भुल्ली गेदे आं कि किस लेई आए दे आं। अस गै ते सुग्रीव आं सारे। एह् राम कथा साढ़े उप्पर ढुकदी ऐ। अस बी वायदा करी आए दे आं भगवान कन्नै, प्रभु तुगी मिलना, पर भुल्ली गेदे आं अस बी। इत्थै मस्त होई गेदे आं, सोचा दे इ'यै सब कुछ ऐ, ते एह् निं पता भी काला ने कुस दिन मुंडी मरोड़ी ओड़नी। सवेरे बी सैर करदा जा दा हा सामने, ते अग्गें कुक्कड़ बांगां देआ दे हे। इ'यां खड़ोई खड़ोइयै बांगां देआ दे। में आखेआ, "पुत्तरो, पता निं सामी कोह्दी मुंडी मरोड़ी होनी। तुस बांगां देआ दे ओ। एह् दाने निं खाओ, सामी पता निं केह् हाल होना।" उ'ऐ हाल ऐ साढ़ा महाराज जी, पता निं कोह्दी मुंडी मरोड़ी ओड़नी ऐ काल ने। उस्सै समें महाराज जी, एह् दाना पा दा, जि'यां कुक्कड़ें गी दाना पा दे आं ते खरे ओह् बांगां मारा दे न, इ'यां सानूं बी ओह् दाना दिंदा जा दा ते बांगां अस बी सुट्टा दे। पर पता निं कोह्दा नंबर मुंडी दा आई जाना। उस्सै समें सुग्रीव गी 3 म्हीने दित्ते ते 6 म्हीने होई गे, सुग्रीव गी ख्याल गै निं रेहा। ऐसा भोगें विलासें च फसेआ, ऐसा भोगें च फसेआ। राजा, महाराज, राजा, पक्खियां झोला दियां अप्सरां, बड्डे बड्डे पलंग मिले दे। ते जिसलै पलंग मिलन, एसी मिलन, खाने गी बन्न सबन्ने नान अग्गें औन, ते रौंह्दा रब्ब चेता? फिर रब्ब चेता रौंह्दा? जिसलै चेता भुल्ली गेआ, इक दिन राम ने लक्ष्मण गी आखेआ, "लक्ष्मण, हून ते बरसांत बी बीती गेई ऐ।" सुग्रीव भुल्ली गेदा हा। अपना कम्म ते करी गेआ, पर साढ़े आह्ला भुल्ली गेआ। एह् जीव दी कंडीशन ऐ। लक्ष्मण, जा उसी चेता कराई आ। पैह्ले ते हनुमान गी भेजेआ, हनुमान ने जाइयै सुग्रीव गी समझाया। हनुमान साधु हु, साधु जगांदे न बंदे गी, साधु संत ह। हनुमान जिसलै सुग्रीव कोल गए, आखन लगे, "सुग्रीव, मड़ा, राम दा कार्य करना ऐ, साढ़ा जन्म ते राम दा कार्य करने लेई होए दा ऐ।" सुग्रीव नी, हनुमान दी ते मन्नी गै नहीं उन्नै। फिर गया ना लक्ष्मण क्रोध दे विच। लक्ष्मण ने आखेआ, "भैया, मिगी आज्ञा दे।" जिसलै लक्ष्मण गे, लक्ष्मण जिसलै गरजे दरवाजे दे विच जाइयै, उन्नै आखेआ, "सुग्रीव, एह् मत सोचेआ कि ओह् तीर साढ़े कोल खत्म होई गेआ, जिस तीर कन्नै असें बाली मारेआ हा। ओह् तीर साढ़े कोल ऐ, नंबर तेरा बी लग्गने आह्ला ही।" जिसलै लक्ष्मण गरजेआ, सुग्रीव दौड़ेआ अंदरा, डरदा मारा, हत्थ जोड़ियै आखना, "महाराज जी, मी बानर आ।" बानर जेह्ड़ा होंदा ना, ओह् कामी होंदा। "महाराज जी, मी भुल्ली गेआ, तुस माफ करेओ मिगी।" माफियां मूफियां मंगियां, उन्नै आखेआ, "माफी मी नहीं देनी, माफी राम ने देनी होगी।" सुग्रीव गी लेइयै लक्ष्मण भगवान कोल आए, पर भगवान ने उसी मासा नहीं जताया। भगवान ने गले लाया। ते सुग्रीव मुंडी नींदी करा दा, आखा दा, "प्रभु, माफ करेओ, मैं थुआड़ा वायदा भुल्ली गेआ।" "प्रभु, दस्सो केह् आज्ञा ऐ?" भगवान ने आखेआ, "आज्ञा, मड़ा, समां पूरा होआ दा, क्योंकि 14 साल पूरे होने आह्ले न। जे 14 साल दे अंदर अंदर मैं रावण गी नेईं मारेआ, ते मेरे बर्त दे प्राण निकली जाने न। मेरे बर्त ने आखे दा, इक दिन भी उप्पर होया, ते अपने बर्त गी तुस जींदा नहीं दिक्खी सकदे। मेरा बर्त," राम आखा दे, "मेरा बर्त धरती दे ख'ल्ल गुफा दे विच रौंह्दा ऐ, घोर तपस्या करा दा ऐ। जौं बुआलियै खंदा ऐ, रुट्टी बी छोड़ी बैठे दा ऐ। गौ जेह्ड़ी गोहा करदी ऐ, ओह्दे बिच जेह्ड़े दाने चुगी चुगियै ते ओह् बुआलियै खंदा ऐ, कठोर तपस्या करा दा ऐ।" उन्न मी उसलै आखेआ हा चित्रकूट कि हे राम, जे 14 साल कोलू इक दिन भी उप्पर होया ते थुआड़ा बर्त तुस जींदा नहीं देखगे, मोए दा देखगे। ते राम आखा दे, "सुग्रीव, मिगी बर्त बड़ा प्यारा ऐ, बर्त बगैरा नहीं मैं रेही सकदा। जिन्ना मिगी बर्त प्यारा, इन्ना कोई प्यारा नहीं ऐ। इस करियै मेरा कम्म जल्दी होना ते तां मैं जब वापस जान, नहीं ते मैं अयोध्या कि'यां वापस जान बगैर जानकी दे?" सुग्रीव गी उस मौके अपने भ्रा बाली दी याद आई। जिसले भगवान ने एह् गल्ल आखी ना कि मिगी बर्त भ्रा प्यारा, ते सुग्रीव परे मूंह करियै रोआ। भगवान ने आखेआ, "सुग्रीव, की रोआ दा?" आखा दा, "प्रभु, सच्चे तुस भगवान हो, तुसें भ्रा, पर मी किन्ना पापी आं, जिन्ने इस कुर्सी लेई अपना भ्रा बनाया। भ्रा जैसा कोई नहीं होंदा।" सुग्रीव आखा दा, "प्रभु, भ्रा दुनिया पर बार बार नहीं लभदे, भ्रा दुनिया पर बार बार नहीं लभदे। अज्ज मिगी अपने भ्रा दी याद आवा दी, थोड़ी खाई लैते, पर अज्ज मेरा भ्रा होंदा।" मेरी गलती कन्नै मेरा भ्राऽ मेरा दुश्मन बनेआ हा, नेईं ते बाली मेरे कन्नै इन्ना प्यार करदा हा, इन्ना प्यार करदा हा कि कदें बी ओह् आपूं भुक्खा रौंह्दा हा, पर मिगी खलांदा हा, क्योंकि में निक्का, में अपना भ्राऽ रोआई। तां लोक आखदे, अपना मारग ना, ते कुतै सामां मारग, मारियै ते सामां करी ओड़ग। ते बगाना मारग ते कुतै धुप्पा गै मारग। अपने जैसा कोई नहीं होंदा महाराज। उस्सा समें सुग्रीव ने उस्सा मौके सारे बानर सेना बुलाई, जिन्नी भी बानर सेना ऐ ही, "प्रभु, हून तुसें कुछ बोलने दी जरूरत नहीं ऐ, इक म्हीने दा टैम देओ, इक म्हीने च मैं सीता दी खोज करङ।" सुग्रीव ने चौने पासे दा जिन्ने बानर भालू जंगले च हैन, सारे करोड़ें दे स्हाबा बानर भालू कट्ठे करी ले, करोड़ें दे स्हाबा। ओह् बानर भालू नहीं, ओह् सारे गै देवते हे, अवतार ही हे सारे। इक कोलू इक भयंकर बानर, राम लक्ष्मण दिक्खियै हैरान होई गे। कुसा दियां बड़ी बड़ियां लंबियां दुंबां, बड़े बड़े भयंकर रूप, बानर भालू दिक्खियै राम लक्ष्मण हैरान होई गे। इन्नी सेना बानर भालुएं दी। उस्सा मौके सुग्रीव ने सारे बानर भालुएं गी उपदेश दित्ता, चार हिस्से कीते बानर भालुएं दे। एह् उपदेश दित्ता कि कोई उत्तर पासै इक ग्रुप जाग, इक पूर्व पासै, इक दक्खन पासै, इक पच्छम पासै। इक म्हीने दा तुसें मी टैम दिन्ना। सुग्रीव ने आखेआ, जे इक म्हीने दे अंदर सीता दी खोज नेईं कीती ते मैं अपने हत्थें सारे बानर भालू मारी ओड़ङ, मिगी मूंह निं दस्सेओ। इक म्हीने दा टैम दित्ता राम दा कार्य करना। उस्सा समें महाराज जी चौने दिशें उप्पर बानर चली पे। महाराज जी कोई गुफा नहीं छोड़ी, कोई पर्वत नहीं छोड़ेआ, कोई सरोवर, कोई समुंदर, कोई नदी नहीं छोड़ी बानर भालुएं सीता गी तुप्पने लेई। पूरी मेहनत कन्नै मतलब राम दा कार्य कीता, पर लास्ट दे विच सब तों बाद च जेह्ड़े दक्षिण पासै गे ना, उं'दे च हनुमान, जामावंत, अंगद। भगवान ने लास्ट च हनुमान गी बुलाया, क्योंकि भगवान गी विश्वास जेह्दे उप्पर, जेह्दे विश्वास होवे बंदा, ओह्दे उप्पर गै हीखी रखदा। भगवान ने हनुमान गी बुलाया, बाकी आह्लें गी की नहीं बुलाया? भगवान ने सोचेआ, बानर भालू ना कुतै पक्के दे फल लब्भे ते खरे उत्थै खाइयै गै उम्र कड्ढी ओड़न, इं'दा मलंगे दा केह्? हनुमान गी बुलाया, उस मौके भगवान ने अपनी अंगूठी दित्ती। हनुमान, जे सीता मिले ते उन्न निं तेरे पर विश्वास करना, क्योंकि रावण मायावी ऐ, साधु बनियै आया हा, ओह् कोई भी रूप बनाई सकदा ऐ, पर एह् तू अंगूठी दसगा ते सीता तेरे पर विश्वास करी जाग कि तू रामदूत आ। इ'यां सीता ने तेरे पर विश्वास नहीं करना। दक्खन पासै जेह्ड़ी सैना गेई, ओह् हनुमान दी गेई। जामावंत उस सैना दा प्रधान हा। जामावंत ब्रह्मा दा अवतार हा, हैड मंत्री, प्रधान मंत्री राम जी दा। तो आखदे दक्षिण किनारे, समुंदर दे किनारे जिसलै ओह् सैना पुज्जी, ते महाराज जी, म्हीना बीतने आह्ला होई गेआ ते सीता दी खोज नहीं होई। हून हनुमान गी सराप लग्गी गेदा हा ते तुगी अपनी शक्ति भुल्ली जा करग। जिन्ने धोड़ी कोई तुगी अपनी शक्ति चेता नहीं करा करग, इन्ने धोड़ी तुगी पता नहीं रवा करग मेरे च किन्नी शक्ति ऐ। इसी सराप दित्ता हा कुसै महात्मा ने। उस्सा मौके जिसलै समुंदर दे कंढे बेहियै सोचा दे हे भई म्हीना बीती गेआ, अंगद आखा दा हा, "म्हीना बीती गेआ, अजें धोड़ी असें राम दा कार्य नहीं कीता। मेरा चाचा बड़ा क्रोधी ऐ सुग्रीव, उन्न सानू मारी ओड़ना।" उत्थे इक जटायु दा भ्राऽ संपाती गिद्ध हा। ओह् गिद्ध बोलेआ, आखन लगा, "आहा, मेरे पर कटोए दे हे, अदुआं दा मिगी आहार नहीं मिले दा खाने गी कुछ, जदुआं दे मेरे पर कटोए दे हे। अज्ज परमात्मा ने ऐसी किरपा कीती ऐ, इन्ने बानर भालू ने, सारें गी खाइयै ते अपना मैं पेट भरना। पता नहीं किड्डा पक्षी ही ओह्, जेह्ड़ा सारें गी खाई ओड़ना हा जिन्नै। ते सारे डरी गे कि सोचन लगे, "हून केह् करचै?" इक बोलेआ कि "कोई नहीं, साढ़े गुरु ते जटाजू खरा कि जिन्न राम दा कार्य करदे करदे अपने प्राण छोड़े।" जिसलै जटाजू दा नाम लेआ ते संपाती बोलेआ, आखन लगा, "जटाजू, जटाजू ते मेरा निक्का भ्राऽ, तुस जटाजू गी जानदे ओ?" उन्न आखेआ, "जटाजू, अस राम दा कार्य करने लेई निकले दे आं। जटाजू मरी गेदा ऐ, उसी रावण ने मारे दा ऐ। भगवान श्री राम ने ओह्दे क्रियाक्रम कीते दा ऐ।" उस मौके संपाती बोलेआ कि "मैं ते जटाजू सक्के भ्राऽ हा। इक दिन इन्नी ताकत ऐ साढ़े दौनें च कि अस सूरज कोल चली पे दोए जने। जिसलै सूरज दे मी उप्पर उड्डा दा हा ते जटाजू ख'ल्ल हा, जा दे हे सूरज गी मिलने लेई। जिसलै सूरज दे लागै पुज्जे ते ओह्दी तपस कन्नै मेरे पर फकोई गे, मेरे पर गै फकोई गे। अदुआं दा मी इत्थै समुंदर दे कंढे डिग्गे दा, मी उड्डी नहीं सकदा क्योंकि मेरे पर न। पर चलो, मी जटाजू दा नांऽ सुनेआ ऐ, अपने जटाजू गी, भ्राऽ गी उन्नै जल दित्ता, तर्पण कीता बेचारे दा।" तो उस्सा मौके उन्नै आखेआ कि "जाओ, मी थुआड़ी केह् मदद करां? मैं बी कोई राम दा कार्य करना चाहना, केह् कार्य करां?" उ'नें आखेआ, "तूं इक्को गल्ल दस्स कि सीता दी खोज करदे असें म्हीना होई गेआ, पता नहीं लग्गा दा सीता कुत्थै ऐ, बस इन्ना हारा पता दस्स।" उन्नै आखेआ कि "गिद्ध पक्षी आं, गिद्ध दी दृष्टि बड़ी दूर जंदी ऐ, मी तुसेंगी दस्सना सीता कुत्थै ऐ।" उस संपाती ने जिसलै दिक्खेआ, उन्नै आखेआ, "रावण दी शोक वाटिका दे विच इक वृक्ष दे ख'ल्ल सीता बैठी दी ऐ।" पता ते लग्गा ना भी रावण दी शोक वाटिका च ऐ, पता गै नहीं लगदा। इन्नी गल्ल आखियै संपाती ने हून सोचेआ कि समुंदर कौन टप्पे? 100 योजन समुंदर पार करियै लंका कौन जा? सारे अपनी अपनी शक्ति दस्सन लगे। जामावंत आखा दा, "मैं बुड्ढा होई गेदा, कदें ते मेरे अग्गें कुछ बी नहीं, पर हून मैं बुड्ढा होई गेदा।" अंगद आखा दा, "मिगी जाने दा विश्वास है, पर आने दी गारंटी है नहीं।" सारे अपनी अपनी शक्ति दस्सन लगे। हनुमान परे बैठे दा हा, उसी शक्ति भुल्ली गेदी ही। उस्सा मौके जामावंत ने आखेआ, "हनुमान, तेरे च इन्नी शक्ति है, इन्नी शक्ति है, इक समुंदर केह् ले, तू हजारां समुंदर इक साल च टप्पी ओड़ना।" हनुमान गी जिसलै चेता आई अपनी शक्ति, हनुमान ने जय श्री राम विशाल रूप धारेआ। उन्नै आखेआ, "इक समुंदर केह् ले, इक समुंदर केह्, हजारां समुंदर मी टप्पी ओड़ना। राम दा कार्य मैं करां।" हनुमान ने छलांग मारी ते समुंदर दे पार। समुंदर दे पार जाइयै हनुमान ने सीता दी खोज कीती। पैह्ले जंदे गै हनुमान ने लंकनी मारी। लंकनी, एह् लंका दी रक्षा करदी। रावण ने लंकनी दी गेट दे विच स्थापना कीती। ओह् लंकनी मच्छर भी अंदर नहीं जान दिंदी। ते जिसलै हनुमान मच्छर बनियै अंदर लंघा दे हे ना, ते उस्सा समें लंकनी ने आखेआ, "भी जा दा कुत्थै ऐं तूं? मिगी पुच्छे बगैर, मिगी पुच्छे बगैर ते लंका च कोई प्रवेश गै नहीं करी सकदा।" दिक्खो, रावण दी किन्नी सिक्योरिटी ही महाराज, मच्छर भी बार्डर पार नहीं करी सकदा, बंदे दी ते गल्ल गै सुनो। मच्छरा जिन्ना हनुमान बने दे, उसी भी पहचानी नहीं। इन्नी सिक्योरिटी तगड़ी ही रावण। उन्नै आखेआ, "तू जा दा कुत्थै ऐं मिगी पुच्छे बगैर? तू ते मेरा आहार ऐ।" तो आखदे उस्सै समें हनुमान जी ने पैह्ले ओह्दे सिरा दे विच मुक्का मारेआ, ओह्दा लहू जिसलै बगेआ, उसदी मुक्ति होई गेई। उन्नै आखेआ, "हो, तू रामदूत हनुमान ते नहीं है?" ओह् पुछदी, "तू रामदूत हनुमान ते नहीं है?" उन्नै आखेआ, "केह् गल्ल?" उन्नै आखेआ, "एह् गल्ल कि मिगी बी वरदान कि जिदे मुक्के कन्नै तेरे प्राण निकलगन, ओह् राम दूत हनुमान होना, ओह्दे मुक्के कन्नै तेरी मुक्ति होई जा। अज्ज मेरी मुक्ति होई। हनुमान ने जाई शोक वाटिका विच, माता सीता शोक सभा दे विच बैठी दी ऐ। हनुमान ने सीता गी राम कथा सनाई, थोड़ा दुख दूर कीता। फिर समां होई गेआ, मैं सारघाट च कथा हून कर लगा क्योंकि समां पूरा होई गेआ। तो उस मौके सीता आखदी, "सामने आओ, जेह्ड़ा राम कथा करा दा।" जिसलै हनुमान सामने आए ते सीता विश्वास नहीं करा दी, सोचा दी, "नेईं, रावण गै होई सकदा रूप बटाइयै।" फिर हनुमान ने अंगूठी दित्ती। फिर सीता ने विश्वास कीता कि रामदूत हनुमान है। फिर हनुमान ने आज्ञा मंगी, "माता, मिगी भुक्ख लग्गी दी ऐ, में फल खाई लैं?" सीता ने आखेआ, "बच्चू, खाई लैयां, पर रावण दे सेवकें कोल चोरी चोरी खायां।" हनुमान ने अशोक वाटिका उजाड़ी। आखदे जेह्ड़े फल, पक्के दे फल हे ना, बूह्टे तोड़ी तोड़ी हनुमान सुट्टन लगी पेआ। ओह्दे कन्नै अक्षय कुमार गी मारेआ, रावण दा पुत्तर अक्षय कुमार, केई राक्षस मारे। मेघनाथ जनऊ कन्नै, ब्रह्मास्त्र कन्नै हनुमान गी बन्नियै रावण दी सभा च लेई गे और रावण गी जाइयै रावण ने उस मौके पुच्छेआ कि तू कौन ऐ? उन्नै आखेआ, "रामदूत।" ते हनुमान ने जिसलै अपना परिचय दित्ता ते उन्नै आखेआ कि बानर गी पूंछ बड़ी प्यारी होंदी ऐ, एह्दी पूंछ गी अग्ग लाई। हनुमान ने दुंब बधाना शुरू करी ओड़ी, लगे पूरी लंका दा कपड़ा कट्ठा करी ओड़ेआ। फिर उप्पर तेल सुट्टेआ, जि'यां अग्ग लाई, हनुमान ने पैह्ले पूरी लंका फूकी, पूरी लंका फूकी। आखदे हनुमान दा नां सुनियै ते लंका दियां राक्षसानियां जेह्ड़ियां ते गर्भ डिग्गी पौंदे। सारे डरदे हे, इक राम दा दूत आया ते उन्नै हाहाकार मचाई ओड़ेआ। ते जे हनुमान ने आखेआ, "मी ते उस सैना दे विच निक्का जेहा बानर आं, मेरे जैसे ते करोड़ां बानर न उत्थे।" अदुआं दे गै लंका दे विच अपशकुन होन लगी पेदे। अदुआं दे गै लंका दे लोकें गी नींदर आना बंद होई गेदी ही। रातीं सुखने विच बी ओह् बानर गै लभदा हा। जिसलै भैड़े आखदे ना, "जहाँ सुमति वहाँ संपत्ति नाना, जहाँ कुमति वहाँ विपत्ति निदाना।" जित्थे सुमति होवे, उत्थे संपत्ति होंदी, ते जित्थे रावण जैसी कुमति होवे, उत्थे विपत्ति होंदी, विपत्ति निदाना। ये विभीषण ने आख्या, "जहाँ सुमति वहाँ संपत्ति नाना, जहाँ कुमति वहाँ विपत्ति निदाना।" तो फिर उसदे बाद च हनुमान जी सीता दी खोज करियै जिसलै वापस आए, फिर राम ने युद्ध दी त्यारी की। समुंदर दे कंढे डेरा लाया, समुंदर कोल रस्ता मंगेआ, समुंदर ने रस्ता नहीं दित्ता। फिर भगवान उस समुंदर गी सकान लगे। फिर समुंदर ने आख्या, "प्रभु, मिगी सकायो नहीं, मेरे च करोड़ां जीव जंतुएं दी हत्या होई जानी। प्रभु, मिगी तुसें रस्ता दस्सना पार जाने दा। एह् थुआड़ी सैना बिच एह् जेह्ड़े नल नील न, एह् विश्वकर्मा दे अवतार न, विश्वकर्मा दे पुत्तर न। एह् जो कुछ छोड़गन, पत्थर, लक्कड़, ओह् सब तरदे जाना पानिया बिच।" ते उस मौके फिर भगवान ने समुंदर उप्पर पुल बन्ने, पुला दे राहें फिर पार गे। रावण मारेआ। रावण गी मारने दे बाद च फिर भगवान वापस अयोध्या आए। अयोध्या आइयै भगवान ने 13,000 साल राज किया। बड़ा सुंदर राज। तो अज्ज राम कथा गी इत्थे विराम। मेरे कोलों इ'नें नमें दिनें च कोई ऐसा शब्द निकली जावे जेह्ड़ा कुसै गी सैल नेईं लग्गा, कुसै गी कलेश होया ते माफी देई ओड़ेओ। जेह्ड़ा बोलदा ओह्दे कोलों गलत बी होंदा ऐ। और मैं भगवान श्री राम अग्गें प्रार्थना करङ कि हे भगवान, अपनी किरपा अपने भक्तें पर बनाइयै रखेओ। जिनें लोकें भी तेरी इस जग विच कोई पैसा, कोई अन्न पाया, परमात्मा उंदे अन्न धन दे भंडार भरियै रखे। सारें गी मालो माल रक्खेआं, सारें गी तंदरुस्त रक्खेआं और हर कुसै दी मनोकामना पूरी करेआं। तो अज्ज कथा गी इत्थै विराम। श्री राम, जय राम, जय जय राम। हून मैं तुसें गी निमंत्रण दिन्ना कि मेरे आश्रम दे विच 26 तरीक विष्णु जग बौह्ना ऐ। इस म्हीने हर साल बौंह्दा ऐ, 18वां विष्णु जग। 18 साल होई गे लगातार चलदे। विष्णु जग और संत सम्मेलन, तुसें सारें गी न्योता ऐ कि औना, कन्नै उस जग्गे दियां परिक्रमा करनियां, कन्नै जग्गे दे दर्शन करने, कन्नै कथा सुननी, कन्नै संतें दा दीदार करना। एह् में सारें गी तुसें गी न्योता दिन्ना कि जरूर आएओ। मैं थुआड़े जाना ते तुस बी जरूर आएओ, दर्शन देओ। ओम नारायण श्री राम। श्री सद्गुरुदेव भगवान की जय। श्री राधे गोपाल भगवान की जय। मेरा नचने नू करदा जी, जियो आले वालिया। मेरा नचने नू करदा जी, जियो कुंडलां वालिया। मेरा नचने नू करदा जी, जियो हारां वालिया। भाई, अज्ज कथा इत्थै विश्राम देआ दे आं। कल तुहानू कोई नहीं आखना अपने स्थान उप्पर खड़े होई नृत्य करो इत्यादि जो भी। अपने अपने स्थान उप्पर सारे खड़े होइयै भगवान दे नाम दा हाजरी लाओ, क्योंकि भगवान दी याद विच नृत्य करना भी भक्ति होंदी है। मेरा नचने नू करदा जी, जियो आले वालिया। मेरा नचने नू करदा जी, जियो हारां वालिया। श्री राधे, हरि बोल। जियो हारां वालिया, जियो कुंडलां वालिया। जियो आले वालिया, जियो कुंडलां वालिया। हरि ओम। जियो हारां वालिया, जियो कुंडलां वालिया। मेरा नचने नू करदा जी, जियो राधा वालिया। मेरा नचने नू करदा जी, जियो आले वालिया। जियो हारां वालिया, जियो कुंडलां वालिया। जियो हारां वालिया, जियो राधा वालिया। मेरा नचने नू करदा जी, जियो राधा वालिया। मेरा नचने नू करदा जी, जियो राधा वालिया। श्री राधे, हरि बोल। श्री राधे, हरि बोल। बड़े भाव से मस्ती में झूमते हुए गाएं, श्री राधे। चीज मनिया। कोरे कोरे कुचे विच दहीज मनिया। और मैं रिड़कां तू पी पी ओ अल्ले वालेआ। मैं रिड़कां तू पी पी ओ हारां वालेआ। मेरा नच्चे मैनू करदा जी जी ओ कुंडलां वालेआ। श्री राधे हरि बोल। श्री राधे हरि बोल। जम्मू शहर दियां गवां मुंगनियां। जम्मू शहर दियां गवां मुंगनियां। मैं मथुरा शहर दियां गवां मुंगनियां। और मैं चोवां तू पी पी ओ हारां वालेआ। मैं चोवां तू पी पी ओ हारां वालेआ। मेरा नच्चने नू करदा जी जी ओ कुंडलां वालेआ। श्री राधे हरि बोल। श्री राधे। मिट्ठी मिट्ठी चूड़ियां मैं आपे बनानियां। मिट्ठी मिट्ठी चूड़ियां मैं आपे बनानियां। हस हस के तू खा खा ओ रागां वालेआ। हस हस के तू खा खा ओ रागां वालेआ। हरि बोल श्री राधे। श्री राधे। सोहरे भी छड्डते, मैं पेके भी छड्डते। सोहरे भी छड्डते, मैं पेके भी छड्डते। ओए बाबल मैं पी पी ओ हारां वालेआ। तू बाबल मैं पी पी ओ हारां वालेआ। श्री राधे हरि बोल। जे मैनू करदा जी जी ओ कुंडलां वालेआ। तेरा नच्चे मैनू करदा जी जी ओ हारां वालेआ। जी ओ हारां वालेआ, जी ओ कुंडलां वालेआ। जी ओ हारां वालेआ, जी ओ कुंडलां वालेआ। मेरा नच्चे मैनू करदा जी जी ओ अल्ले वालेआ। मेरा नच्चे मैनू करदा जी जी ओ कुंडलां वालेआ। तो अपने अपने स्थान पर सभी बैठ जाएं। जियां पहले बैठे थे, गई। तो 5 मिनट लेई मैं साढ़े प्रधान होर बोलन लगे न, कुछ धन्यवाद करन लगे न। हां। प्रधान नहीं, सैकटरी साहब। बोल सियापति रामचंद्र भगवान की। 4 दिसंबर 2024, अज्ज 12 दिसंबर 2024, श्री राम कथा आयोजन पंडित श्री जोगिंदर शास्त्री जम्मू वाले, इन्हां दी मिट्ठी बोली शायद लंबे टाइम तक सानू दिन रात याद आंदी रहे। वाह, ठंडियां मिट्ठियां यादां किवें याद आनगियां? प्रभु भक्ति, शक्ति, प्रेरणा, ये सब साडे मन विच बसाउण वाले श्रीमान जोगिंदर शास्त्री जम्मू वाले। शिव मंदिर कमेटी टांडा राम सहाय, संपूर्ण नगर निवासी, आई होई जनता दा, उस तों पहले श्रीमान जोगिंदर शास्त्री जी, उन्हां दी समस्त टीम, माता श्री द्वितीय शास्त्री जी, संगीतकार टीम और बंदोबस्ती साडे डीजे रामा साउंड सर्विस वालियां दा तहे दिल तों स्वागत करदे हां, हार्दिक अभिनंदन करदे हां। बोल सियापति रामचंद्र महाराज की। इस तों इलावा साडे मंदिर प्रांगण विच उपस्थित जिन्ने भी माता, भैणां, बजुर्ग, माई, भाई उपस्थित हन, दूर दूर तों चल के आए हन, असीं इन्हां दा तहे दिल तों स्वागत करदे हां, हार्दिक अभिनंदन करदे हां। 9 दिन श्री राम कथा, इक इक मिनट पता ही नहीं लग्गेआ किवें निकल गया। सिर्फ शुरू होण दा पता लगदा सी, एंड दा पता नहीं लगदा, टाइम कितना गया। ये खुशी सनातन संस्कृति, सभ्यता, शोभा, ये सारियां चीजां शास्त्री जी महाराज दी मधुर बाणी दी देन। आशा करदे हां कि इन्हां दा आशीर्वाद उपस्थित संगत, समस्त नगर निवासियां ते हमेशा बणिया रहेगा। मैं परम पिता परमेश्वर भगवान जी तों सदा उम्मीद करदा हां कि इंज ही साडे नगर दे आस-पास नगर निवासियां ते, बाल बच्चियां ते, परिवारां ते अपना आशीर्वाद बना के रखण। बाकी अलग-अलग पिंड तों, हुण इन्ना ते ज्यादा मैनू नां याद नहीं, बहुत लंबे नाम है, पर खास कर मणि महेश कमेटी खानपुर, तुसीं सब जानदे हो, कि उ'नां दा प्रोग्राम बी 22 दिन दा प्रोग्राम खानपुर बांसा वालेआं दे उत्थै कंटिन्यू चलदा ऐ। असीं सत्संग बी और भोजन दा आनंद बी लैंदे आं, लंगर भंडारे दा बी आनंद लैंदे आं। हर शाम नूं 2-3 घंटे सत्संग दा आनंद लैंदे सी। इस तों इलावा धनोआ मंदर कमेटी शिवनंदन जी, डॉक्टर शिवनंदन जी, जिन्हां दा भारी उत्साह, जोश और इन्हां दी हिम्मत, उस चीज दा कोई दाद नहीं दे सकदा। ओह तुहाडे सामने उदाहरण। बाकी मैं अपनी शिव मंदर कमेटी टांडा राम सहाय वल्लों अपने सीनियर सिटीजन, जिन्ने भी साडे सीनियर सिटीजन है, इन्हां अग्गें बेनती करदा हां कि किरपा करके मंच ते आके शास्त्री महाराज ते समस्त टीम, उन्हां नूं स्मृति चिन्ह भेंट करके उन्हां दा सम्मान कीता जाए। धन्नवाद। बोल सियापति रामचंद्र महाराज की। बोल सियापति रामचंद्र महाराज की। साडे मंदर हाल विच उपस्थित उच्च कोटि दे विद्वान शास्त्री बृजनंदन महाराज जी उपस्थित हन। मैं आशा करदा हां कि किरपा करके 2 मिनट सानूं मार्गदर्शन करवाण, सनातन संस्कृति दी जरूर कोई सिक्खेआ साडे मन विच पाण। दो शब्द श्रीमान बृजनंदन शास्त्री जी, पिंड जंडवाल। स्वागत। बोल सियापति रामचंद्र महाराज की। बोल सियापति रामचंद्र महाराज की, पवन सुत हनुमान की, जगदियां जोतां वाली माता जी तुहाडी सदा जय। आप सभी बहुत ही भाग्यशाली हैं कि आज 9 दिन से भगवान श्री राम जी की कथा श्री शास्त्री जी महाराज के मुखारबिंद से श्रवण कर रहे हैं। बड़े भाग मानुष तन पावा, सुर दुर्लभ सद ग्रंथन गावा। साधन धाम मोक्ष कर द्वारा, पाए न जेहि परलोक सवारा। बड़े ही भागों से मनुष्य का जन्म मिला और इसको प्राप्त करके जिसने सत्संग किया, कथा श्रवण की, वही मनुष्य भाग्यशाली है। इसलिए आप सभी के भाग्य की सराहना करता हुआ मैं आप सभी के आगे ये निवेदन करता हूं कि जिस प्रकार आपके गांव की कमेटी हर वर्ष भगवान की कथा का आयोजन करती है और उनका भव्य आयोजन में हम सभी का हिस्सा भी पड़ना चाहिए और ये कार्य रुकना नहीं चाहिए और हमेशा चलता रहना चाहिए, क्योंकि श्री रामचरित मानस में ही भगवान श्री राम जी ने माता शबरी को नौ भक्ति बताई है। उसमें सबसे पहली भक्ति है प्रथम भक्ति संतन कर संगा और दूसरी रति राम कथा प्रसंगा। पहली भक्ति तो संतों का संग हो रहा है, दूसरा भी आप कर रहे हैं कि भगवान की कथा से प्रेम कर रहे हैं। गुरु पद पंकज सेवा तीसरी भक्ति अमान। गुरु महाराज की सेवा। और चौथी भक्ति मम गुण गण करें कपट तजि गान। सभी प्रकार के कपट को, छल को, छिद्र को छोड़ करके भगवान का गुणानुवाद गाना, ये चार प्रकार की भक्ति यहाँ पर हो रही है, आप सभी कर रहे हैं। मैं आपके और शास्त्री जी के मध्य में व्यवधान पैदा नहीं करूंगा। आज अंतिम दिवस में भगवान की कथा जबकि समर्पण हो रही है, तो मैं भगवान के आगे प्रार्थना करता हूं कि आप सभी के ऊपर ऐसे ही भगवान अपनी कृपा छाया बना के रखें, ताकि हम सभी ऐसे महापुरुषों के मुखारबिंद से हमेशा, हमेशा जब तक हमारा जीवन है, भगवान का गुणानुवाद सुनते रहें, सुनाते रहें, गाते रहें और खुशी खुशी जीवन भगवान के चरणों में बिताते रहें। इसी के साथ मैं अपनी वाणी को विराम देता हूँ। भगवान आप हम सभी के ऊपर कृपा बनाए रखें। बोल सियावर रामचंद्र महाराज की, पवन सुत हनुमान की, जगदियां जोतां वाली माता जी तुहाडी, बोहड़ां वाले बाबा जी तुहाडी सदा। आइए, एक बार जयकारा लगाएंगे। जयकारा वीर बजरंगी, जयकारा वीर बजरंगी, जयकारा वीर बजरंगी। धन्यवाद। बोल सियावर रामचंद्र भगवान की जय। सभी कमेटी वाले मेंबरों के आगे मेरी बेनती है, पहले कि श्री रामचरितमानस जी का भोजन कीजिए, उनको वस्त्र अर्पण कीजिए, उसके उपरांत जो चाहिए आप कर सकते हैं। बोल सियावर रामचंद्र महाराज की जय। जो आज के जजमान हैं, वो भी आज ऊपर आए, स्टेज पर आ जाइए। बोल सियापति रामचंद्र भगवान की। सारी संगत का बहुत बहुत धन्यवाद, जिन्होंने तन, मन और अनाज की उत्तम व्यवस्था की, क्योंकि असीं शास्त्री जी महाराज नूं उस दिन बोलदे कि महाराज, अपनी दिव्य दृष्टि लंगर ते जरूर पाओ। इन्हां दी दिव्य दृष्टि नाल कदे भी अन्न धन दा घाटा नहीं पिया, ना ही खजाने दा घाटा। खजाना भरपूर, इक इक पैसा तुहाडा दित्ता होया दान साडे अनाज भंडार नूं भरन विच मदद कीती और लंगर अटूट बरतेआ। तुसीं देखिआ रात नूं भी 7-8 बजे तक अनाउंसमेंट कर करके, बार बार अनाउंसमेंट कर करके, जिन्ना भी बणिया होया राशन सी, घर तक पहुंचाया, हर घर तक। और इत्थे भी कोई कमी नहीं आण दित्ती। बाहरों भी संगत, जित्थों कितों भी बाहरों दूरों दूरों चल के संगत आई, उन्हां नूं भी भर भर झोलियां अनाज दियां दित्तियां, खाने दियां दित्तियां, भर भर झोलियां उन्हां ने अनाज दियां इत्थे पहुंचाइयां। उन्हां दी संगत दे करके ही इस भंडारे नूं कामयाब करन विच तुहाडा सब दा योगदान। बहुत बहुत धन्यवाद। अपनी संगत, जिन्नी मेरी टांडा राम सहाय दी संगत है, इन्हां दा सब तों ज्यादा योगदान, इन्हां दा माइयां, भाइयां, बीबियां, बच्चे अते बजुर्गां दा आशीर्वाद साडे सिर ते रिहा। जी हां, रोज दे लंगर भंडारे नूं सुचारू रूप चलाउण विच जिन्हां दो सेवकां राम भगतां दा योगदान रिहा, उन्हां दे नाम इस प्रकार हन। ठाकर सुरेंद्र पठारिया, टांडा राम सहाय, ठाकर करमचंद मनहास टंडा राम सहाय, इन्हां दी लगन मेहनत नाल दिन रात, मैनूं इह समझ नहीं आई कि इह सौंदे किन्ने ने। सवेरे नहा धो के 4 बजे उठ के मंदर विच पहुंच के रात नूं फिकर इन्हां नूं पूरा हुंदा है भी असीं सवेरे की त्यार करना, की नहीं त्यार करना। हां जी, श्रीमान कुलदीप कैटरिंग दी सर्विस, इन्हां वल्लों बहुत ही प्यार, लगन, मेहनत और सुचारू ढंग नाल चलाई गई। असीं इन्हां दा बहुत धन्नवाद करदे हां और इन्हां दी समस्त टीम दा धन्नवाद करदे हां। जिहड़ियां बीबियां इन्हां ने रोटियां दा बंदोबस्त लई बुलाइयां सी, बहुत ही साफ सुथरे माहौल विच उन्हां ने सनातन धर्म, सनातन संस्कृति, सनातन सभ्यता दा ख्याल रखदे होए तुहाडा पूरा अनाज दा बंदोबस्त कीता, भंडारे दा बंदोबस्त कीता। धन्नवाद। बोल सियापति रामचंद्र महाराज की। तुहाडे सामने मंच ते शास्त्री जी दे सामने एक मिनट, एक मिनट। साडे आदरणीय दा प्यार, तुहाडे बच्चेआं दा आशीर्वाद। क्योंकि इन्हां दा लगन, मेहनत, इन्हां बर्तन सफाई, इन्नी ज्यादा सेवा कीती कि शायद साडी इन्नी घट उम्र होण दे बावजूद भी असीं इन्हां दा मुकाबला नहीं कर सकदे, ना इन्हां दा देन दे सकदे हां। श्रीमती श्रावस्ती देवी ताई जी साडे सीनियर बजुर्ग हन। असीं इन्हां दे चरणां दी धूड़, इन्हां तों सेध लैके ही इस मंदर विच कोई भी कम्म इन्हां तों देख रेख, इन्हां दी पुच्छ गिच्छ, सलाह सूत्र लैके ही करना चाहिदा। शरण पड़ूं मैं किसकी, स्वामी शरण पड़ूं मैं किसकी, तुम बिना और ना दूजा, प्रभु बिना और ना दूजा, आस करूं मैं जिसकी। तुम पूर्ण परमात्मा, तुम अंतर्यामी, स्वामी तुम अंतर्यामी, पार ब्रह्म परमेश्वर, पार ब्रह्म परमेश्वर, तुम सबके स्वामी। हरि ओम जय राधा कृष्ण हरि। तुम करुणा के सागर, तुम पालन करता, स्वामी तुम रक्षा करता। मैं मूरख कलकामी, मैं सेवक तुम स्वामी, कृपा करो वरदा। ओम जय राधा कृष्ण हरे। तुम हो एक गोचर, सबके प्राणपति, स्वामी सबके प्राणपति। किस विध मिलो दयामय, किस विध मिलो बंसल वाले, तुमको मैं कुमति। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। दीनबंधु दुख हरता, ठाकुर तुम मेरे, स्वामी सेवक मेरे, अपने हाथ उठाओ, अपनी शरण लगाओ, द्वार पड़ा मैं तेरे। ओम जय राधा कृष्णा हरे। विषय विकार मिटाओ, पाप हरो देवा, स्वामी कष्ट हरो देवा, श्रद्धा भक्ति बढ़ाओ, हृदय से प्रेम बढ़ाओ, संतन हरि सेवा। ओम जय राधा कृष्ण हरे। तन मन धन सब है तेरा, स्वामी सब कुछ है तेरा, तेरा तेरा अर्पण, तेरा तेरा प्याला के तेरा। ओम जय राधा कृष्ण हरे। श्याम सुंदर जी की आरती जो कोई रोज गावे, स्वामी जो कोई नित गावे, कहत शिवानंद स्वामी, कहत हरि हर स्वामी, मन वांछित फल पावे। ओम जय राधा कृष्ण हरे। जय जगदीश हरे, स्वामी जय जगदीश हरे। भगत जनों के संकट, दास जनों के अवगुण, बंसरी वाला दूर करे। ओम जय राधा कृष्ण हरे। त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बन्धु च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव। हरे मुरारे मनुकेसहारे, गोविंद गोपाल माखन किशोरे, विद्यां देहि शरणं वदेहि, ज्ञानं देहि। नारायण नमोस्तुते, नारायण नमोस्तुते, नारायण नमोस्तुते। कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भावं भवानी सहितं नमामि। भावं भवानी सहितं नमामि। बोल सियापति रामचंद्र भगवान की जय। पवन सुत हनुमान की जय। उमापति।